निवेदन हे, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। Hello, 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 hello. Hello. Hello, hello. Hello, hello. प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी काय। सूर्य कोटि संप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु। हाथ ऊपर, एक निवेदन हे, ओती होते मन एती आओ, ओती रेंगही आही ते मन। इती डटो, इधर आओ कथों वो, चलो उठो। आही ते मन ओती रेंगही, जगह चला मुंह दूध कैसे बन। इधर आओ, उठो, चलो आओ, एला भरो। हाँ, इधर तुमन एक कन्याओं निवेदन खसको। हे नी? हाँ, रद्दा मत रहा। आही ते मन ओती रेंगही। इधर डटो कथों, एती आओ। आप मन निवेदन हे, माता मन डट के बैठो। अउ वहीं ते मन ओती बैठी ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, अउ सामने आके बइठो ना। व्यवस्था हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना हे, नइ आए हे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दे, नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा के आयोजन होय हे। जतका पिता हो, ते मन सब देवता स्वरूप हो, अउ जतका माता हो ना, सब देवी स्वरूपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली। अब बानी भगवान के नाम हो जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ए, एला चपकना नहीं हे, एला बजाना हे। ओठ तहू मन बल करो, मैं हिच गही नहीं। हमीच मन भजबो, ए मन चुपे रही का कहे। सब ला भजना हे दादा हो, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम। टांग ना वो, चुपे रथस। अरे स्वर्ग जाए के रद्दा हे, रामायण सरग निसेनी। जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे दाई ददा हो। हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम। गाय लागही ना, कई झन के ये चलथे त ये नइ चले, ये चल, एला छूटे रहिबे त कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली ल बजाना हे, एला उलाना हे, तब कथा म आनंद आथे दाई ददा हो। तन पवित्र होही, मन पवित्र होही, हे ना? तब तो आत्मा म भगवान के निवास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम। अब ला ताली बजाना हे रसना में। वो गर्मी लगथे ते रसना नइ कहत, हे नी? ए रसना, ए जीवन के रस ल लेथे, चाहे खाटा हे, मीरा हे, हे नी? जो भी स्वाद हे, तेला ये रस ल बताथे। एकरे नाम रसना हे। अउ रसना म सीताराम हउ घुल गे ना, तहन जीवन आनंद हो गे। तब गा, सीताराम, सीताराम, बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम, सीताराम, बोल रसना, माया के नगरिया में झन के नावा। ओ सीताराम, सीताराम, बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम, सीताराम, बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। ओ माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी एक बार, एक बार ऋषि प्रवत सुमेला। ऋषि प्रवत सुमेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। जहाँ जंगम मेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। जहाँ जंगम मेला। राम नाम गाना भवसागर तर जाना। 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 जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर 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 जाना। सुंदर, जइसे आप मन बइठे हो तइसने 88,000 ऋषि मुनि एक जगह पर्वत सुमेला, अभी राजिम मेला चलत हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मेला में जाबे तब सब तीर्थ के निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी राजिम मेला कुंभ मेला बन गे हे, अउ उहाँ स्नान करे ल जाबो ना, त तीर्थ के राजा प्रयाग के निवास होहे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तीर्थक मन के राजा कोन हे जी? प्रयाग। अउ ओकर मंत्री कोन? नैमिषारण्य। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तीर्थक राजा हे प्रयागराज। तइसने 88,000 ऋषि मुनि। हाँ। इत बात हे राम रामायण तिहाँ कुकुर कटाए। ओ दोकहा मन भजन ल नी सुनतिन गा। त तो पशु कथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे ना, भगवान के दरबार जहाँ होथे, कुछ न कुछ विघ्न आइच जाथे, वो देख ना। अब वो काकरो होही कुकुर हे, हमर पारा कार आहे सरे कहिके होथे झगरा ओमन। प्रेम से, मइनसे म दुश्मनी तइसने पशु म घलो के, भोरहा म मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त 88,000 ऋषि मुनि, हाँ, ऋषि पर्वत सुमेला में जंगम मेला लगे रहा। अउ जंगम मेला हे तेमे साधु मन बइठे हे, अउ साधु का काम? जन कल्याण करना। साधु काबर बने हे? साधु हो तो साधो काया, कौड़ी एक न राखो माया, लेना एक न देना दो। पहिली के साधु बने, ते मन परोपकार बर बने, अब के साधु बनथे, ते अपने बर बनथे। अब जे अपन बर बनिस नहीं, ते सजा भोगथे। कई झन जेल भोगथे, देखत हस नहीं? हाँ, करोड़ों के संपदा ल अंदर करके, वो का साधु बने, ते दुनिया बर मर गे, है नहीं, अउ दुनिया बर जी गे। घर दुवार ला छोड़ के निकल गे, बैराग्य साधन करे, उइला चीजे बस तोला ग्रहण करना हे, चीजे बस तोला सकेलना हे, त तोर परिवार में रह, तोला दाढ़ी बढ़ाए से का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल साधु बनथे ते मन धन दौलत इकट्ठा करे बर बनथे। पहिली के साधु मन दुनिया में परोपकार करे बर। विश्वामित्र राजपाट ल त्याग के साधु बन गे, राज ऋषि हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? करोड़ों के संपत्ति ल ठोकर मार के जे दुनिया ल अपन संपत्ति समझ गे ना, हाँ, उही महात्मा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु मन जन कल्याण करे बर अइनी यज्ञ करत रहय, यज्ञ। अउ कते करा? बर रुख के खाल्हे में। हाँ, बर पेड़ हे ना, बट वृक्ष, उही ल बट वृक्ष कथे। अउ ओकर नीचे में जो याचना करबे, भगवान ओला पूरा करथे। ब्रह्मा अउ शिव जी के निवास रथे। पीपल के वृक्ष के नीचे में आराधना करबे, त नारायण अउ लक्ष्मी के निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब विशेष पूजा माता मन के कामे होथे, लीम के पेड़ के नीचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शीतलता प्रदान करथे, एकर सेती देवी पूजा करथे ते मन हा लीम, हाँ, के पेड़ के नीचे में आराधना करिहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर, बड़े जान विशाल बरगद रुख हे, अब बर रुख के खाल्हे में यज्ञ करत साधु मन, 88,000 ऋषि मुनि, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। त स्वाहा कथन ते कइसे डाले के? भगवान के मुख हे वो अग्नि, अब आहुति डालना, त लइका ल खवात हन तइसने खवाए के। माता मन सबके गोद में बालक हे, अउ लइका नी खाए त भुलियारथो नी, अरे तू, तू कही। ए, खा दे बेटा, खा दे कही। भुलियार के भोजन कवाथन ना, तइसने या आहुति डालना हे नहीं, तेला बिल्कुल बाल स्वरूप में डालना हे ओला। भगवान के बाल स्वरूप यज्ञ कुंड। अब उही कोनो रौद्र रूप धारण कर लिस ना, त दुनिया में कोनो बांचने वाला नहीं हे दादा। त वो लइकाच रहा, अउ मत बढ़े ज्यादा वो आगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो स्वाहा करत अग्नि देवता के पत्नी स्वाहा। हाँ, अग्नि देवताय नमः स्वाहा। स्वाहा कथन ते कोनो मंत्र जंतर नहीं होय। अब कतको मंत्र पढ़ ले अउ स्वाहा नहीं कबे नहीं त आहुति पूर्ण नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा कोन हे? अग्नि देवता के घरवाली के नाम स्वाहा हे। हाँ, हमर हाथ के नहीं खाय भगवान, रात दिन मर्डर करबे तेकरे हाथ के खाही। कइसे? वो जतका भी भोजन बनाथन ते हमरे बर ए दादा, भगवान के नाम होथे खाथन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? या। हाँ, हाँ, ले, इतना बढ़ के हे, बैठो। हाँ, बैठो, बैठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं घबरा गे रहेंव दादा, इसने पाँव पराई हो जाही, गए गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन कहीं काहीं होगे का कहाथन। प्रेम से बोल, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, हे नी? ताली बजा के मन आनंद हो जाए, हे नी? राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। शुरू में बने रहिस, ओकर बाद कम। हाँ। हाँ, ठीक है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे। कान हो अभी आहो ते मन। अभी आना हो, चुपे बैठना ही ना। हमें भोरहा मत रबे, मोर शब्द हर नजर रथे। सब ला ताली बजाना है जोरदार। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो साधु मन यज्ञ करत हे, दुनिया के कल्याण करे बर यज्ञ करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। आहुति डालत हे गा। अब आहुति डालत हे तब बादर में, हाँ, वो हवन के धुंगिया जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे से तो वातावरण शुद्ध होथे, तब तो देवता मन प्रसन्न होही, तब पानी गिरही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के प्रसाद बनाए बर, हाँ, खीर बनात रहा, खीर भोग लगाए बर, अमृत के समान खीर, सादा गइया गोरस, लौंग इलायची डला हे, अउ खीर डबकत हे, अउ खीर डबकत तब बादर में, हाँ, सुगंध जात रहा। अमरी समा खीर बनावे, अमरी समा खीर बनावे, अमरी समा खीर बनावे, अमरी समा खीर बनावे। महर महर ममहावे, महर महर ममहावे। सबो देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरी समा खीर बनावे, अमरी समा खीर बनावे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यार। ताली बजाव दाई हो, मुई में पावर हे, हमर मन कर आरगन मारगन नहीं। अतकी झनन मरन चाहे बांचन, अब कम से कम ताली ल त बजाव हो, चुप्पे हो जाथो। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आ हे, वो लार बोहई तेला नहीं जाने वो हा। उसने देखथे त मोर डर लागथे, लीले लुलाय बर आहे का रे कहे। सब ला भजन करना हे, हाथ ऊपर जोरदार, हे नी? सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गालो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे खीर ला खा ले, तेकर बन जाय तकदीर, अतक सुंदर खीर हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत के समान खीर। अउ खीर बना तब बादर में सुगंध उड़ात हे, अउ देवता मन के लार चुचवात हे, ला भोग लगही तहन खाबो ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान बर भोग बनत हे, अउ भगवान बर भोग लगत त लगाबे तब तो खाबे। धुन पहिली हमी मन चीख डारथन, नहीं भगवान ला भोग लगे। अब प्रसाद हे ना, अब प्रसाद बर सबके लालसा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त खीर डबकत हे, अउ दू झन पंडित रहत ते मन जग डहर चल दी। अब तो बन गे जी, अब जतका जुवार आरती करही तहन उतारबो, लेगबो। अब खीर डबकत हे लसफस लसफस। तब बर रुख में रहय बड़े जान, हव खोर्रा, अउ खोर्रा में रहय का? एक ठन बड़े जान सांप। अजी काला भुजंग एक सांप रहे भैया। काला भुजंग एक सांप रहे भैया। जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। जहर मत वाला वो पागल हो गे रे भैया। जहर मत वाला वो पागल हो गे रे भैया। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ, जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। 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 खोर्रा में रहय बड़े जान सांप, बड़े जान सांप। ये देखना वो सांप निकले हे, अंतेल देखथस, बड़े वाला काला भुजंग। अउ सांप ह जहर ज्यादा होथे ना, त सांप पगला जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने आदमी घलो पगला जथे, धन ज्यादा होगे तब, बल ज्यादा होगे तब। दे। काकर कुकुर हे वो? हव, ये पोसेच वाला ए हे। त तो चिकन दिखत हे। बैरासू मन तो खसर्रा दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ध्यान लगाओ। अब अपन अपन संभालो ददा, ओला ही नहीं। गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन ज्यादा होगे ना आदमी करा, त धन में घलो पगला जथे आदमी। हाँ? बल ज्यादा होगे तब हो, सुंदरता ज्यादा होगे, वहू पगला जथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार ज्यादा होगे ते में, ए, का समझता, हमन 10 भाई हन, मर्डर कर देंगे, कहा दिया। 100 भाई नहीं बाँचिन ते 10 झन बाँचबे। कइसे? 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, रावण के डेरोठी में दिया बरइया नहीं बाँची, त ते 10 झन बाँचबे का? कइसे? त आजकल बल के अहंकार, परिवार के अहंकार, धन दौलत के अहंकार, अइसन नहीं। अरे जीवन 4 दिन के भैया, काकर से हमन अहंकार करके जीबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सांप में जहर ज्यादा होगे, अउ जहर ज्यादा होगे तब पगला गे सांप। अउ सांप ह पगलाथे नहीं, त रद्दा रेंगइया ल चाबे बर कूदाथे वो। ओती झन जाहू रे, पीला फोरे का ते सांप। वो पगला गे, जहर ज्यादा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? पीला फोरही ते पगलही। कइसे? अउ सबके घर में तो लोग लइका आथे, त लोग लइका आथे तहन माता मन पगला जाथे का? त उसने कथे कई झन वाला सांप पगला गे भैया, पीला फोरे, पीला फोरही ते पगलही, जहर ज्यादा होगे, अउ जहर ज्यादा होगे त पगला जाथे, चाहे आदमी हो, है नी? हाँ, बल ज्यादा होगे, हाँ, वहू अहंकार में फूल गे, हाँ, पगला गे, जहर ज्यादा होगे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सांप पगला जाथे नी त रद्दा रेंगइया ल चाबे बर कूदाथे वो। त वो जहर में अतका पागल होगे हे, त अपने जहर ल अपने सहल नी सकत हे वो। अउ फांदी में पटके गा, फों, फों, फन ला, अउ फों, फों पटके नी त जहर ह टप, टप कहाँ टपकत हे? वो खीर डबकत हे तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ला पटके, त जहर ह टप, टप, टपके। एला देखत रहा एक ठन गिरगिट, टेटकी, टेटकी। है नी टेटकी, अउ हमर जंगल डहर हे, इंचो हे, फेर कोमाखान में नी मिले, धुरिया जाबे तब मिलही वो। भतका मतका डहर, हाँ, वो रुंधना में रथे ते टेटका, अइसे मुड़ी ल हलाथे ते, वो बने रोंठ रथे, अउ टेटकी ही नाने चीज रही। हमन जंगल जाथन त सट ले ही रद्दा में, एकला फक ले फुलो देथे वो। काय, क्या चाहिए, लकड़ी चाहिए कहीं? है नी, सट ले ओस कही फेर रेंगही, ओला टेटकी गिरगिट कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सांप ह जहर ल गिराथे ना, त टेटकी देख डारिस कथे, "हत तोरे दुष्ट सांप।" है नी, ये भगवान बर प्रसादी बनात हे, तेमे ते जहर ल टपका दे। है नी, अब भगवान में भोग लगही त अशुद्धि होही। जहर ल थोरे भोग लगाबे, पाप लगही। अउ प्रसाद ए कहिके जम्मो डढ़ियारा खाही नी, एको डढ़ियारा नी बांचे ददा, सब मर जही। हे नी? अउ जहर ल एमे टपका दे कहिके ओ टेटकी देखत रहय सांप हा, फन लपट के, त जहर हा टप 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 के, ओला ओ गिरगिट देखत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के काम बर अतका बड़ यज्ञ करत हे ये साधु मन, अउ प्रसाद बनात तेमे जहर ल टपका दे। ये जहर ल भोग लगही त पाप लगही, विष ल थोरे भोग लगाबे भगवान ल। अउ ओला प्रसाद ए कहिके जम्मो डढ़ियारा खाही नी, एको डढ़ियारा नी बांचे, सब मर जही। ये दुनिया कल्याण करे बर मन जग करत हे, इकरे मन के कल्याण हो जही ददा। कइसे करों? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घांव अपने पटकत पटकत, फन ल पटकत पटकत, वो सांपे गिर गे गा ओमे खीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जहर में मद में पागल हे ना, अउ फन ल पटकत पटकत सांप के कहाँ बा भाई, हाथ गोड़ थोरे हे धरे रही वो, सोज वाला तो हे वो। अब खोलखल निकले रहिस, पटकत रहिस हे, एक घांव फन ह नी परिस खांधी में, अउ नी परिस त मुड़ी वजन हो गे, हे नी, सलसल ले वो सांप ह खीर में गिर गे गा, अउ खीर में गिरही त बांचही वो, सलसल उसना गे खेड़हा चानी सही, हे नी, हाँ, जलेबी असन हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जलेबी के सांचा माचा नहीं हे। हेलो, हाँ, थोड़ा शांति बनाओ ना, हल्ला नहीं। ले बइठ, बइठ कथों वो, कैमरा छेंकथे। हाँ, अंते तंते नहीं देखे का, जगह मिली तेकर बइठ जा। उधर शूटिंग होत हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, अभी आए ते मन। अब जे जे कर आती तिकर बइठो, संगवारी झन देखो। ते पाछू आबे, अतकी मोट के यहाँ मोट कते कर खुसर जा। ना जगह नहीं हे तिहाँ, उही तो टेंशन होथे, हल्ला होथे। जेकर जगह मिला तेकर बइठ जा। कइसे? त माता मन फ्रेंड देखथे। कते कर हे या फलानिन हा कही। वो फलानिन कर जगह नहीं हे ते तोर बर मिल जाही। अपन कइसे कइसे बइठे हे ते। कइसे? जइसे आय तइसे बइठो ददा, कथा सुने से मतलब। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर जोरदार। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद। गाव ना वो, कइसे नहीं गाव कथों मैं? सब ला गाना पड़ही भगवान के नाम। श्री राधे गोविंद, श्री राधे। श्री राधे गोविंद, भज मन श्री राधे। श्री राधे, जय जय राधे। श्री राधे, जय जय राधे। श्री राधे गोविंद, भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद, भज मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भज मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सांप हा फन ल पटकत रहिस हे, अउ खीर में गिर गे गा, सलसल उसना गे खेड़हा चानी सही। सांप ह लदलद ले माड़ गे खीर में, एला देखत रहय टेटकी कथे, हे भगवान, देख तो, ये महात्मा मन अतका बड़ दुनिया कल्याण करे बर यज्ञ करत हे, अउ सांप ह जहर ल टपकई त टपकई, अपनो एमे गिर गे, ये प्रसाद अशुद्धि हो गे, अउ एमे भोग लगही त पाप लगही, अउ साधु मन प्रसाद ए कहिके खही ना, हाँ, त जम्मो डढ़ियारा मर जही। ये साधु मन, हे भगवान, अब एला मैं जानत हूँ, अब मैं जान सुन के उंकर प्राण ल नइ बचाहूँ ना, त कोन जनी अगले जनम में का करम करेंव, ते टेटकी जोनी धरेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अगर ये पाप ला देख के सही जहूँ, त कोन जनी अगले जनम में मोला का करम मिलही, का योनि मिलही, अइसे कहि टेटकी कथे, ये साधु मन के प्राण ला बचा देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ के आरती होत हे तब, हाँ, साधु मन कथे पंडित मन ला, भोजन बनाते मन ला, अरे यज्ञ अस्ताचल देवता, अस्ताचल जात हे सूर्य देवता, दिन डूब जही ना, भगवान के भोग लगाबो, प्रसादी ले आओ। कथे बन गे हे महाराज प्रसाद। अब बाम्हन देवता मन आइन गा, अब उतारिन ओला, उतारिन तेला टेटकी देखत रहय, कथे हे भगवान, एमे सांप गिरे हे, जहर मिले हे, अब भोग लगही तब अशुद्धि हे, अब भोग पही प्रसादी त सब्बो साधु मरही। एला मैं जानत हूँ। उतारत रहय ततकी जुवार दुनिया के कल्याण करे बर, साधु मन ल बचाए बर, वो टेटकी, मैं अपन प्राण के आहुति दे देथों कहिके, वो टेटकी देखत देखत खीर में कूद दिस गा। है नी? साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह कूद गे। साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। ओह प्राण गंवा दिस, ओह जान गंवा दिस, खातिर वो गिरगिट। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट हा। वो गिरगिट हा साधु मन के प्राण बांच जाय कहिके, देख वो पशु म कतका विवेक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रसाद ल खाही सबो साधु मर जही। अउ साधु मरही, दुनिया कल्याण कोन करही? एकर सेती वो पशु ह कूद दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ? गिरगिट हा ओ खीर में, अउ खीर में कूदही त बांचही जी? सांप असन सन सन ले खेड़हा चानी सही उसना गे। ए नानचन गिरगिट बांचही डबकत खीर में? हाँ, फड़फड़ाइस अउ प्राण निकल गे गा। ओला ब्राह्मण मन देख डारिन, कथे भोग लगात नी बने। कथे का हो गे? कथे टेटका गिर गे। त एक झन अउ रहय ते कथे फेर रांधे लागही भइया, तेकर ले एक काम कर, एला काड़ी म हेर अउ फेंक दे किहिस। कोनो थोरे देखत हे, हमन देखत हन। कइसे? अब फेर रांधे लागही, महात्मा मन फेर रांधो कही, तेकर ले काड़ी म हेर अउ फेंक कहाथे। त एक झन अउ रहय पंडित ते कथे त एला काड़ी म हेर के फेंकबो तहन शुद्ध हो जाही। कइसे? अरे भई, अशुद्ध हो गे, प्राण निकल गे, अब एला कइसे भोग लगाबो? त कइसे करन? कथे महात्मा ल बताबो चल। महात्मा कर पहुंच गे, प्रणाम प्रभु। अरे भोग ल ले आन भइया। कथे नी बने। कइसे? वो तो टेटका गिर गे गा। टेटका गिर गे। अरे त भोजन बनात हो, देखना चाहिए ना। कथे महाराज लानत रहेन अउ गिर गे, भोजन बन गे रहिसे अउ टेटका गिर गे। त महात्मा मन ला आभास हो जाथे, अरे भगवान के काम हे, अब एमे काकरो प्राण निकल गे, मतलब कोई न कोई कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो, वो गिरगिट ल पत्ता म लेके राख दो। अब ये खीर अशुद्ध हो गे हे, भोग लगाओ, हे नी, लगात नी बने, गंगा म विसर्जन कर दो। अउ साधु मन कथे, "त काला भोग लगाबो?" कथे, "तुलसी दल ले आओ" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर कर कहींच नहीं हे, त भगवान ल भोग लगाए बर तुलसी के दल तो हवे। कइसे? तुलसी पत्ता राख ले अउ उही ल भोग लगा दे दादा। पाओ पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ प्रभु जी। एला सीखे रहा, त तो सालिकराम में भोग लगहू। पहिली डोकरी मन गाना गाय, कातिक नहाय जाय ते मन, "तुलसी के चांवरा में सालिकराम, का खाबे हो सालिकराम" कहि। पहिली डोकरी मन आरती गाय, पहिली कातिक नहाय जान त, अब तो नी नहाय गा। हाँ, 4 महीना नहान हमन। हाँ, पहिली डोकरी ढाकरी मन नहाय। हाँ, वो सेठ हो गे, तेला कहीं मत करो, हैं? वो हमर एक घांव होथे सेठ, वो 10 घांव सेठ नहीं होय, मैं सही बतात हूँ। कार्यक्रम बिगड़ही नहीं ते, वो हमन बोल देन हो गे, मतलब हो गे। ओकर बाद अउ ते करबे त गड़बड़ होय। ये दे, कहीं नाचा के सही सीटी मारत हे, दोकहा। अई नी, आओ भाई, हमन हो गे कहि देन ना, वो ओतका म हमन बोल लेबो। हाँ, हमर हिसाब से हमन नेत करे बोले हन, हे नी? हाँ, कइसे? हाँ, वहीं पे कहा कथ। माइक वाला मन के आदत रथे ना, वो हाथ अइसे अइसे होतेच रथे उनका। अपन अपन काम में सब, हाँ, हमरो मन के हाथ अइसे अइसे होत रथे। काबर एमे आदत परे, एकर हा, सुते रथे ते होत रथे। से धागा, एक दिन घर के मन घबरा गे, नावा नावा सीखे रहिस, अइसे अइसे करे, अउ सू ले। एक दिन छुट्टी हो गे, हाँ, सूत गे। अच्छा, कीर्तन के समय होइस तहन शुरू करिस कथे। घर के मन घबरा गे, "बाबा कइसे करथे?" कहि। बिहनिया हमन गेन, "महाराज, ओत रात के अइसे अइसे करे, कोन जनी का आय ते?" कथे। मैं केहेंव, "वो मंत्र सीखत हे, चुपे रहो, कहींच मत करो, उसने करन दुहू ओला।" केहेंव। कइसे? त जेमे जेकर आदत बने रथे ना, वो उसने करथे। कइसे? त ओकरो आदत हे जी अइसे अइंठे के। वो अइंठथे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हे नी? हाँ, अंते तंते ध्यान मत रहय, केवल कथा म ध्यान रहय, अंते एती ल देखना वो पचक तो देला। ओकरे बर आहे, गोबर चोटी नहीं तो, अंते ल देखथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भज मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पत्ता म गिरगिट ल निकाल दीन अउ साधु मन वो खीर ल गंगा म ठंडा करे ल चल दीन। खीर ल उलदीन गा, त तरी म रहय वो जलेबी बरोबर सांप हा। सांप निकलिस खसरंग ले, साधु मन कथे, "बस एकरे सेती जी।" महात्मा ल आके बता दिस, "महाराज, वो खीर में सांप गिरे रिसे।" अइसे कहिस तब कहे लग, "देखे, ये गिरगिट हमर प्राण बचाए बर आहुति दे हे भैया। हाँ, तब तक पन समझदार जीव हे, ये ज्ञानवान जीव हे, त गिरगिट काबर बन गिस होही महाराज? तब महात्मा कथे, देखो, अगले जनम में एक कर्म बिगाड़ दिस, एकर सेती गिरगिट बन गे। तब महात्मा मन कथे, हाँ, साधु मन सब निवेदन करत हे गुरुजी ला, त का योनि रिहिस महाराज अगले जनम में? कथे, सुनो किस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। 500 कटार कहीं टूट न जाए, 500 कटार कहीं टूट न जाए, 500 कटार कहीं टूट न जाए, 500 कटार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट न जाए। 500 कटार कहीं टूट न जाए, 500 कटार कहीं टूट न जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में ये ब्राह्मणी रिहिस, ब्राह्मणी पतिव्रता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ एकर ब्राह्मण अत्याचारी, कइसने रिहिस ओ बाम्हन? नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। ब्राह्मण नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी रिहिस हे, हे नी? ब्राह्मण हो के वेद नी जाने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। माही चौधरी कोमाखान के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान। अब बोहनी होत हे वो। हाँ, वही धीरे धीरे आही गा। अब 50 रुपये से खाता खुले हे। हाँ, माही कुमारी चौधरी परिवार के ओर से, हाँ, 50 रुपये दे हे। अउ वही कहाथों जी, धीरे धीरे आही। जय होवय मैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय मैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। दान के देवैया मैया, जय होवय ना। दान के देवैया मैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्राह्मण अतक अत्याचारी रिहिस हे, ब्राह्मण हो के वेद नी जाने। नंबर 1 के जुआरी शराबी, पर नारी गामी अत्याचारी। पतिव्रता नारी अब्बड़ सुंदरी ब्राह्मणी, लेकिन पति हा अत्याचारी होगे ना, ब्राह्मण हो के वेद के ज्ञान नहीं होला, रात दिन शराबी जुआरी अइसनेच काम में हे, अउ पति के अब्बड़ सेवा करे गा ब्राह्मणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट कइसे बनिस तेकर बारे में बतात हँव, हे नी? वो टेटकी योनि काबर धरिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन ब्राह्मण ओला मारे, हे नी? मारे त गाँव के मन कल्लई मारे बहिनी, ब्राह्मणी, हे नी? महाराज जी न कहाय वाला। कइसे? रात दिन तोला मारथे, अइसने मार में मर जाबे बहिनी, ते मइके चल देते, दू चार दिन ऊंचे समय बिताते, हे नी? तोर जीवन तो बने रहतिस। कहे लग गे बहिनी, भले मोर पति मोला मरत ले मार दे, लेकिन ये घर ले मैं नी जांव। पहिली माता मन सिखो के भेजे, देख बेटी, मरे म निकलबे रे, फेर जियत मत आबे कहा। पहिली बहू बेटी ल सिखोय माता मन, दुख अउ सुख ह सब घर रथे बेटी, मरे म निकलबे, हल्ला मत करो न, ए, उदे मन ल कोचक नहीं, हल्ला थोड़ा शांत रखो, हे नी? हल्ला म नी बने भाई, हव, मैं जानत हंव कोमाखान कहिके, हव, लेकिन मोर कर सबके तरीका हे, मैं बता देत हंव। मैं रायपुर असन में बोलथंव तो वो कोमाखान अब छोटे हे तो, हव, थोड़ा ढंग से रहो, हे नी? हल्ला नहीं करना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, काबर भाई, सहर ह सहर असन रथे, त ओकरो लइका मन ल ढले लागथे, हे नी? हव, थोड़ा नी दबाबे तो गए। अभी एक झन आगे रही देखे नी, हव, उसने गड़बड़ हो जाथे। कथा बिगड़थे, त थोड़ा ब्रेक लगाना भी जरूरी रथे। हाँ, त हल्ला मत करहू जवनहा मन, है नी? हाँ, भले खड़े खड़े देखो, हाँ, लेकिन फेर शांति से भैया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मणी ल चेताय लग गे, ते मइके चल देते वो महाराजिन, ते मार के मारे एको दिन मर जाबे, जेमे पाथे तेमे तोला मारथे, कहे लग गे, है नी? पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं। जानू दास मानिकपुरी, अउ आबे, आय? अउ जा, मोरो गिराहिक ल बनाहूं ता तो हाँसथो। जानू दास मानिकपुरी के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, ता ब्राह्मणी ल कहे लगे ते चल देते, कथे, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। भले मैं मर जाहूं, फेर ए घर ल छोड़ के नी जांव। देख, गांव के मन कथे, मरन दे वो, एला कहीं कबे त माने नहीं कहात। गांव के मन उसने, मरन दे। अउ चल देतिस मइके, जीती खातिस कथन ते मार, मरत ले मारही त मर जाहूं कथे दई। देख, पहिली बहू बेटी ल सीखो भेजे दाई मन, देख बेटी, मरे म निकलबे ओ घर ले फेर भाग के मत आबे, हाँ? हमर मर्यादा राख देबे। पहिली बेटी मन ले उसने सिखोय, आजो काल के मन सिखोथे, लेकिन आज के तरीका ह दूसरा हे। बिदा करत रही त कही ओकर दई, है नी, फोन लगाबे रे, तोर सास कहीं कही ते कहे। केहे केहे के अंतर हे। पहिली कहाय, मरे म मत निकलबे बेटी, दुख अउ सुख ह सब घर, हाँ, रथे, भगवान असन ल दुख भोगे लाग गे, ते तोला नी लागही या कहाय, पहिली के मन सिखोय। अब के मन फोन लगाबे, तोर सास कहीं कही ते, हमन कहीं नी कहेन, दुखही बोलही, अइसे देख, वो कहीं नी कहे, पहिली रद्दा ल बना देथे वो। त वो बहू जीवन बिता सकथे, हैं? एकरे सेती सब तलाक होथे, अउ काय? तमाशा होथे। सुमति च नी रही पति पत्नी में, त कइसे, हाँ, गिरस्ती चलही? सुमति रखना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है ना? अउ हर बात में कई झन माता मन, हर बात में अपन दईच घर के नाव ले लेके मर गे। हर बात में कई झन माता मन शादी होके आगे, अउ शादी होके आगे त हर बात में अपन दईच घर के बड़ई, हमर माँ, हमर माँ। बोलेरो ले हे ते हे, हमर माँ तोर घर ले हे, तोर दई घर ले हे। दूसरा चीज में डिंगरई मारबे। कन्यादान कर दिस दई ददा, तब बोझा उतर गे ओकर, अउ जम्मे जिम्मेदारी पति ऊपर आ गे। अब गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। त आजकल कहाँ पाबे, हर बात में दई घर, हमर माँ, हमर माँ, ओमे नी सके ते ददा मन भदा भद देथे अउ जा उदा। अब तलाक होथे अउ काय? तोला इहाँ मजाच नहीं हे, दईच घर रबे जा। त गा, ये दे 5-6 महीना होथे, हम पेपर में पढ़े, नावा नेवन्निन के तलाक होगे। नावा नेवन्निन के, हाँ? वो दे एक हफ्ता हो रहिस, कोर्ट मैरिज हो रहिस हे। अउ एक हफ्ता बीता नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन गा। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाय नहीं दुखाही।" एक हफ्ता नी नहाही ते मइलोगन ला कते राखही वो, बसौना ला। कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक होगे। त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही? नी चल सके। त सुमति राखो ददा। अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, रामा हो, सिया रामा। जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, रामा हो, सिया रामा। जहाँ सुमति, तहाँ विपत्ति निधाना, रामा हो, सिया रामा। जहाँ सुमति, तहाँ विपत्ति निधाना, रामा हो, सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा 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 जोर होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो ब्राह्मणी अत्याचारी करे लग गे ब्राह्मण, है नी, मारे पीटे लग गे, रात दिन आय मंद पी के गा, पति ल देखत रहाय, आही पति त भोजन पाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा, पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहाथे ददा मन के, त कहाँ पाबे आजकाल? आजकाल कबे तभो नहीं लगड़े। डिगेश्वर उपाध्याय, टीकेश्वर उपाध्याय के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति नारी बर पति देवता हे। अब चरण सेवा करो, चाहे डोकरा होय, छोकरा होय, त कहाँ पाबे आजकाल? कबे तभो नहीं लगड़े आजकाल। ले निया लग, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली में निकल जाय। मुड़ायल गे हे, देखत रहबो। कमा धमा रबे, खाज के जुआन घुमात रथे कहे। अब गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे," कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाइते खाई सकरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जाना।" अरे हेर ना वो, संगत साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त अउ सूत जथे, खाय ल नी देस कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस।" आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब बचा दिस पति जूठा परसादी, उही महापरसाद हे, उमे ते हेर अउ खा। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। आई कुड़ेरा वाला कही दे, त मंदवा के ल थोरे केहेंव बबा, बने पति, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं हे। अब ते कोरोना मरत हस त ओला थोरे मारबे, कइसे? त काकरो जूठा ल कोनो ल देना नहीं हे, लइका ल मत दे। काबर? कोन जनी हमर शरीर कइसे न कइसे, हे नी, कोनो ग्रसित मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो अइसे अइसे बीमारी आ गे हे, वो डॉक्टर थाह नहीं पात। क्या है, क्या लग रहा है कथे। त ते डॉक्टर त नहीं जानस, का लगत तेला? वो बीमरहा जानतिस त तोर कर का आतिस। मोला उसने अलकरहा लागथे। कई जगह जाबे नहीं त अइसे हाथ ला धरे छे अउ कही, "क्या लग रहा है?" त ते त हाथ ला धरे हस का? ओकरे बर तो ते पइसा लेबे। अउ सब ला मैं बताहूं त तोला तब वो दवाई मैं लेके नहीं खा सकूं। बड़ा विचित्र तमाशा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसने अइसने डॉक्टर घलोक हे। हव, वो सब ला तोर चेक करथे, छेती अइसे करत हे, "क्या लग रहा है बताओ?" अइसे कथे, "अरे भई, त तेच जानत हस जी, कइसे लागत तेला? शरीर में कोई डिफरेंस होही, फॉल्ट होही, कोनो का तेल बताही हो।" ओकरे बर ते डिग्री ले हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसे अइसे नहीं, हे नी? वो ब्राह्मणी ल अतका मारे, रात दिन आधा रात के मंद पी के आय गा, पति ल देखत रहाय, पति बिना भोजन नहीं पाय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आत हे तब हे नी, मंद पी के आत हे शराब, हैं, अउ धरे शीशी हाथे में। अब जइसे कपाट करइस हे कंगू अउ गिर गे, वो शीशी फूट गे, हे नी, वो रसा एमे चुचवा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा सजा हो गे, ब्राह्मणी कहे लग गे, "कहाँ गे रहे हो?" कथे फटाफट देख शुरू गा। अब बोलती है कहाथे, हव, त नी बोलही त कइसे जानही हो? फटाफट दे लग गे, मारे गा, मार के मारे जी हलाकान हो गे ओकर, हे नी? त एक दिन एक झन पानी भरे ल गे रहा, त कहे लग गे, "ए महाराजिन दाई, रात दिन तोला मारथे वो, तब कइसे?" "मइके चल देते।" "नी जांव बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं ते तर जाही मोर आत्मा।" कथे, "ते नी जात?" कथे, "ते एक काम कर, जंगल में एक झन भटनीन डोकरी रथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भटनीन डोकरी दवाई देथे कथे, हे नी, वो कतका मारथे नहीं, त ते एक दवाई खवा देबे, हाँ, हे नी, त तोला अतका प्रेम करही वो, गारंटी दवाई देथे कथे। वो भटनीन डोकरी, "सही कथस बहिनी?" कथे, "हव।" "त वो रद्दा ल बता देते," कथे, "जंगल में जाबे, आघू में भटनीन डोकरी कबे नी, तहन बताही उही। हाँ, उही डोकरी ल कबे, मोर पति अब्बड़ मारथे मोला।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे किहिस हे, मारे पीटे ल छोड़ दिही अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अतक पन दवाई देथे डोकरी। "सही कथस बहिनी?" कथे, "हव।" बिहान दिन ओ महाराजिन चले लगे, कहाँ भटनीन डोकरी कर जात। तग जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ कांची के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। बोल दुर्गा मैया की जय। अब वो भटनीन डोकरी घर पहुंचिस ना, तब भटनीन डोकरी देखिस महाराजिन ल, कथे, "आ, आ माता दाई, आ, आ, बइठ। कइसे आज?" कथे, "का बतावं दाई, हे नी, रात दिन मोर पति मोला मारथे, हे नी, प्रेम से भाषा च नी बोले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती तोर करा आए हों, कहीं उपाय बता देते। कहे लगे महाराजिन, ब्राह्मण हो, वेद नी जाने ओहा, रात दिन शराबी, जुआरी, पर नारीगामी, अउ पत्नी ल त प्रताड़ना करत हे। अब आ गे त दे देथों, ये दे दवाई, ये दवाई ला, हे नी, भात में डार के दे देबे। कोन ला? कथे, वो पंड़वा ला किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी कथे, महाराज, हे नी, कहे लगे, दाई, मोर पति ल पशु कहाथस। कथे, उसने त पशु हे, तोला ज्ञान नहीं हे ब्राह्मणी न तब ले, हे नी? अरे मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कहे लगे ब्राह्मणी को, तोला ज्ञान नहीं हे बेटी, मैथुन शयन अउ भय निद्रा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। हे नी? मैथुन शयन, अरे भाई, बाल बच्चा पैदा करना तो पशु झलोक पैदा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन व्यवस्था करना, निद्रा शयन करना, ये तो सब पशु मन करथे। त मानव तन उत्तम काबर हे? हे नी? ओमे विवेक हे। अउ जे नर में विवेक नहीं हे, हे नी? त वो बिन पूंछ के पशु के समान हे। अइसे किहिस नहीं, कहे लग गे, ए ले, ए ले, खवा देबे दवाई ल। अब ए दवाई ल खवाबे नहीं, तहान मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा जोड़ दिही। मतलब वो दवाई का हे? ठेठ भाषा मोहनी दवाई, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांशु धीवर, हाँ, ओकर ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जिज्ञासा सुरमनी, दामिनी वेदांत, सुरमनी, हाँ, लामी सरार, लामी सरार, हाँ, उनकर ओर से द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में 101 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्णा यादव, अन्या यादव के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ये दवाई खवा देबे, तोर सन मारे पीटे बर छोड़ दिही, अउ प्रेम के रस्ता ल जोड़ दिही। कथे हव दाई किहिस, अब आ गे प्रसाद ला, वो देरी से भभूति तेला, हे नी, भोजन में डार दिस गा, अउ दे दिस, अउ दिस हे तब सही में झगरा लड़ई छोड़ दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी पति अउ पत्नी म अतका प्रेम बढ़ गे, त ब्राह्मणी के बिना रहे नइ सके वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेकिन प्रेम तो बढ़े बर बढ़ गे, लेकिन का हो गे? ओकर पेट में हो गे बीमारी। ओकर पेट में हो गे बीमारी। ओकर पेट में उमड़ गे पीरा। ओकर पेट में उमड़ गे पीरा। खटिया म पर गे ब्राह्मण देवता। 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 पावत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में हो गे बीमारी। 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 आज भर ब्राह्मण हलाकान हो गे पेट पीरा म ददा। ब्राह्मणी कथे, "हे भगवान, मैं का दवाई खवा देंव? भले मोला मारत रहिस ते बने रहिसे, लेकिन ये दवाई खा हे तब एकर पेट में बीमारी उपट गे।" युवम सेल, शिवम, हाँ, शिवम सेल परिवार ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले मोला मारत रहिस ते बने रहिसे, लेकिन ये दवाई खवा प्रेम के रस्ता जोड़ दिस, लेकिन एकर पेट में बीमारी हो गे, फेर आ गे, हई नी? अब अइसे तब कथे भटनीन दाई का दवाई दे दे, भले प्रेम के रस्ता जुड़ गे, लेकिन वो पीरा म अलथी कलथी देथे, ओकर दुख नइ सकात हे वो। कथे, "ए दे, एला खवा दे, तहन बने हो जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीत गे, लेकिन मरिस ब्राह्मणी अउ ब्राह्मण ना, त धर्मराज फैसला करे लग गे, ए काय, हई नी, का पाप करे हे? चित्रगुप्त कथे, पति के प्रेम पाए बर ये दवाई खवा हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अकारण दवाई खवाइस अउ पति ला पेट के बीमारी हो गे, पति ला दुख हो गे दवाई खवाए से। कइसे? अउ जबरन प्रेम के रस्ता जोड़े हे दवाई खवा के, कहे लग गे ते मानव योनि होके अइसन अधर्म काम करे, हई नी? त जा, ते पशु बन जा किहिस। त उही गिरगिट बने रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गिरगिट बन गे, अउ गिरगिट बन के हमर मन के उद्धार बर अपन प्राण ला दे दे हे जी। त एक काम करो, ये जीव ल मुक्ति दे देव किहिन साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन कथे मुक्ति दे देबो, अइसे किहिन तब बइठिन साधु मन गा, अपन अपन तपस्या के पुन ला दो। एक झन कथे हम एक जुआर के ल देबो, एक झन कथे हम 2 घंटा के, एक झन 1 घंटा, एक झन हम आधा घंटा, कथे हम 5 मिनट के सकबो जी कहा। अरे कतको होय दे तो, पुण्य ह नानमुन बात हे। एक घड़ी या दो घड़ी पुनिया दो की याद, तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। कइसे? एक घांव राम कबे तेमे तेकर पुण्य ह बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन भजन करे लग गे। अब वो गिरगिट मरे हे तेला मुक्ति दे देबो कहाथे, त का बन गे? हई नी? भजन करत हे ता, एक प्रगट राज दुलारी, एक प्रगट राज दुलारी, एक प्रगट राज दुलारी, एक प्रगट राज दुलारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक प्रगट राजकुमारी, एक प्रगट राजकुमारी। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? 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 अपन हाथ में दुख पाथा। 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 ज्ञान गंगा में नहाए नहीं तला फोकट गंवा डारे रे। तैं फोकटू जनम गंवा डारे ना। तैं फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। वो गिरगिट बन रहिस ते कन्या बन गे, अति सुंदरी। लइका आँखी मूंदो में लइका बना। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, हे नी? ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये दे, जोरदार, ये लइका के गोड़। कहू जल्दी बनना। हे नी? ये दे, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, हे नी? ये लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा नारा लइका। ये कथे लइका तो नी देखत हे। जोरदार लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं हे लइका, वो दूसरा ल पूछा, "अई रथे धुन नी रहे।" कइसे? लइका पैदा होथे त दांत रथे नहीं कथे? नी रहे ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी के जीहे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा। अई मुंह नी जुठा रहे, डाढ़ा आगे थथेलही कही। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। हैं? कई झन होटल वाला मन, भोभला मन जही नी, गांव के मन तेला मजाक करथे। "ए बाबा, बरा खा ले," कही। वो जानथे नी सके कही। "नी जमे बाबू," कही। अब खाए के लइक ल नी देस रसगुल्ला ला। हई नी, ओला एक प्लेट का तीन प्लेट झेल दिही। हव, गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे त सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका। त लइका पैदा आहे जोरदार कन्या, ओला साधु मन देखी, मुक्ति दे देबो कहत रहन ते का बन गे ददा? कन्या बन गे। महात्मा मन कथे या, एला मुक्ति देबो न किहिन ते छोकरी बन गे यार। अब एला कोन काजर पाउडर लगही, कोन पोसही? महात्मा कथे, "ए, बेवकूफ जैसे बात मत करो, तुम ही पोसने वाले हो क्या?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जनम दे हे ते पालन पोषण करे के ठेका ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? हमन ला आदमी मन ला अहंकार हो गे, हमी मन पोसबो, हमर लोग लइका, हाँ, 10 एकड़ जमीन, दू ठन बोर, हाँ, बिल्डिंग बनाबो, चुंदी के झरत ले कमाबे, सब्बो लोट सट्टा खेलही। भोरहा मत रख। पालन पोषण करने वाला तिही हरस का? तिही बना देबे। कइसे? हाँ, भगवान असन के चीज बस काम नी आइस। 14 बरस बर बनवास चल दिस बिचारा ह। राजा बनइया रिहिस हे, ते बिहनिया रात भर में पासा पलट गे। अब बिहनिया जा जंगल जा, करू कांदा खाबे की। त भगवान असन ल मौका लग गे, त कहा मन उसने थोरे रबो रे भाई, दुख अउ सुख दोनों बर तैयार रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुख आथे त दुख आही, अउ दुख आथे तब सुख आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। वो कन्या ल देखिन, कहे लगे, "तुम ही पालन पोषण करने वाले हो।" अरे, भगवान बनाए हे, जनम दे हे, त वो पालन पोषण करही। तब दुनिया को बनाना, बना के फिर जलाना, उसी का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी ये ताली बजाव दाई हो। चलो हाथ ऊपर जोरदार, सब लोग भजन है, मन आनंद हो जाए, है नी? कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को है वो, है नी? हाँ, हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear. कई झन ला कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आ हे, वो लार बोहई तेला नहीं जाने वो, हाँ, अभी मुंदाथे वो, हाँ, वो जान डारिस मोला कहाथे कहिके, ये दारी अउ उसने करबे त अंगरी बताहूँ मैं, नाव नहीं जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ, कइसे? भोरहा मत रबे, सब ला हाथ टांगना है जोरदार, ताली बजा के। बाई गॉड दीवानों का दीवाना, बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो कन्या ल कहे लग गे, दुनिया ल भगवान बनाए हे अउ जनम दे हे ना, त उही पालन पोषण करही ददा। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो कन्या के नामकरण करे बर देवी के पदार्पण होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गायत्री माता प्रगट होगे गा, है नी? अउ गायत्री माता प्रगट होइस तब कहे लगे, माँ, ये कन्या, है नी, गिरगिट रहिसे, अउ एला मुक्ति दे देबो कहत रहेन, लेकिन कन्या बन गे, त एकर नामकरण का करबो? गायत्री माता कथे, देखो बेटा हो, किसी जननी ने जनी न इसे, ये मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने बानी से बख्श दो। इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने बानी से बख्श दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हो माता गर्भ से प्रगट नहीं होय, जनम नहीं ले, त एकर नाम का नाम रही? कथे एकर नाम मंदोदरी। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। पंचकन्या में गिनती हे, काकरो गर्भ से जनम नहीं ले हे मंदोदरी माता। ऋषि महात्मा मन के मंत्र जपे तेकरे से ओकर उत्पत्ति होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती ओकर नाम मंदोदरी, ऋषि कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब का करांव, है नी? महात्मा मन ओला गौ माता गोरस पिया के पढ़ात लिखात हे, आठे पाठे लइका बाढ़े लग गे। हाँ, 16 बरस के कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जवान होगे त मंदोदरी अतक सूरत, है नी, खूबसूरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र से उत्पत्ति होय अउ पंचकन्या में गिनती, हाँ, विश्व सुंदरी समझ जावा। पांच कन्या में गिनती हे, ओकर असन सुंदर हे नी रहिन, अतक सुंदरी मंदोदरी। अउ ऋषि महात्मा मन के साथ में हे, पुत्री के बरोबर ओकर पालन पोषण करत हे, त सज्ञान होगे कुमारी 16 बरस के। एक दिन के बात हे, सबो साधु संत मन के कपड़ा धोए बर गे रहय गा, बेटी हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेटी त कपड़ा धोए बर गे हे कहाँ? है नी, सरोवर में। अउ सरोवर में कपड़ा धोत हे, तब एक साधु के कपड़ा में दाग लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अनैष्ठिक ब्रह्मचारी, एक अनैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी, रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी। कपड़ा में धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी। कपड़ा में धब्बा लगा भारी। सांसों का तार कहीं टूट न जाए। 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 यहाँ न कोई है तेरा मेरा। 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 काल लुटेरा जीव को लूट न जाए। काल लुटेरा जीव को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो कन्या दाग लगे रहय कपड़ा, अनैष्ठिक ब्रह्मचारी रहय, अउ ओकर शरीर के शक्ति कपड़ा में लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साफ करिस तब दाग नी छूटिस गा, दाग नी छूटिस त महात्मा गारी दिही कहिके ओला दांत में चाब दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दांत में चाबिस नहीं, त श्वास के माध्यम से शरीर के शक्ति गर्भ में पहुंच गे। कुंवारी कन्या गर्भ ठहर गे ओकर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गर्भ ठहर गे, कन्या ल मालूम नहीं हे ना, अल्हड़पना काला जाने, अउ साधु मन घलो का जाने गर्भवती होगे। कोनो माता मन रतिन ते मन जानतिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बढ़े लग गे, बीतथे, है नी, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, अउ गर्भवती रथे, ते माता मन के चेहरा ह चमकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्र बदनी गजगामिनी मधुर भाषिनी। काय? लइका मन सन तुमन लइका बनो, पाछू के मन। ओला खेलन दे ना। तब वो मन भिड़े, ऐसे होही, ऐसे होही। या, ओकरे बर होथे एकर। भाई, वो भगवान हे, लइका मन का, वो कथा से का मतलब वो मन। त वो मन जेती पही तेती जाही, तुमन तो कथा म ध्यान देव। पढ़त हो ते मन। कइसे? एकरे सेती सप्लीमेंट्री आथे। कथा म ध्यान नहीं, पढ़ई म काला ध्यान रही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इतनी ध्यान दो, पास होना हे ता। हैं, गाना बने नहीं सुने हव? बड़ा कृपा कियो गणराज। पप्पू पास हो गया। बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। पप्पू पास हो गया। तुंहर नाम का नाम हे? पप्पू ल कहि देथों। तुंहर मन के कथों। ध्यान कथा म रहय ना, अंते नहीं ध्यान देना हे। प्रेम से बोल, ओकर सबके दवई हे, भोरहा मत रहे। हव, ध्यान कथा म रहय, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या सज्ञान होगे, गर्भ बढ़े लग गे, अउ गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। कहाँ घर जात हस वो? घर जाही का कथे? आही? नी आय? नी जाव? आही कहाथे। हाँ, वही ठीक हे, नी आही सोच ले, जमानत लेते मा। अब मुजरिम फरार होथे, जमानत वाला फंसथे। कइसे? चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, कइसे कर? सब लोग, हाँ, अंते ध्यान नहीं दाई हो कथा में। अब आघुच के मन ठिकाना नहीं, त वो पार के अउ का ठिकाना? वो मन तो पाछू आए बिचारा मन, हे नी? सब ला भजन करना हे जोरदार, मन आनंद हो जाय। झूम, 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 झूम मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम, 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 झूम। चलो, बाजा ल बंद कर, बिना बाजा पेटी के, हैं? सब ला गाना हे। झूम, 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 झूम मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। राम रस में कइसे झूमबो या, वो अंते वाला रस में झूमथे आदमी। कइसे? हव, हर रोड मन में झूमत रथे कई झन। हव, त गा, झूम, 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 झूम मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम, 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 झूम मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो कन्या गर्भवती हे, अउ गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। गर्भवती रही ते माता मन के रूप रंग बदलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ कई झन माता मन देख के जान डारथे। हाँ, देखबे रे, शिवरात्रि ल मानही अउ वही कहत रथे। हाँ, पहिली डोकरी मन ला अब्बड़ अनुभव भाई। कहीं पहिली कहाँ डॉक्टर वाक्टर जी, ना सोनोग्राफी नहीं, ना कोई ठिकाना नहीं। वो देख के बता दे, देखबे शिवरात्रि ल मानही अउ देखबे ते ह के। अउ सही मात जाय, हाँ? कई झन तो अब देखबे टूरा चाही, कहा टूरा चा जाय भाई। अतका बाण, न वो पढ़े नहीं हे, न कहीं जाने नहीं, न हाथ ना नहीं छुए, केवल देख के बता दे। हाँ? हमर गांव में एक झन डोकरा हे, एकर बड़े बबा हे, देकर। पहलाजी कथे, पहिली के नचकार हे वो। अब कोनो भाई सियान हे, अब अइसे गला हे, अभी पेटी नहीं पूरे, अइसे गाथे वो डोकरा। चुंदी पाक गे। अब बहू बेटी मन पाँव परही, पाँव परही, काकर घर के बहू रे? अइसे कहे, फलाना घर। देखबे रे, टूरा छोही कभी नहीं, टूरा छो जाथे भाई। हाँ, एक दिन पूछे मैं, कहीं मंतर जंतर जानथस का बबा? कथे, ओमे मंतर के का, ओमे मंतर के का सवाल हे महाराज? कथे, काय? हे नी? तब एक कुकरी अंडा ल देखे हस नहीं किहिस ओ? कुकरी अंडा, त कुकरी अंडा ओकर का कनेक्शन? अरे वहू तो गर्भ हे। हाँ, त कइसे जानथस ते? अउ का करत हो जी? सेट तो हो गए भाई, बड़ी हमन ला टेंशन नहीं, तुमन ला का टेंशन? हे नी, हमन बोलते नहीं, जइसे करो कहीं, हे नी? हाँ, मत करो कुछ। एती चलत हे, गड़बड़ होथे जी, लाइव चलत रथे सब। सेटिंग ओला काटे लागही जबरन के, ओला मेहनत करे ल ना पड़ही फेर। हेलो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो। बढ़िया रथे तेला बिगाड़ देथो ना तुमन, ये सब बात। अपन दिमाग से कार काम, ये बेस कर दे फेर। हेलो। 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 भाई, बोलने वाला जानही, ओला कतका, हमला रोज बोलना हे। अभी 15 जून तक एक दिन खाली नहीं हे। हाँ? अउ वो हमर टेंशन वो जानत हे वो। सत्या भैया, वो कतका फोन आथे तेकर कर वो जानही। हव, वो तबियते खराब हो जाही तब नी जान, नहीं तो फेर जानत हे। हव, आजो ठीक नी लगत हे, लेकिन मैं तुंहर मया म आ गे हों त ये मन मया कर देथे रहा। अई नी, चलत हे, चलत हे त। जे पाबे ते सेट करबे त गड़बड़ होही ना भाई। तोर हिसाब से थोरे करबे, हमर हिसाब से कर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा चलत रथे ते सूत्र बिगड़ जथे ना। हाँ, जो भाव बने रथे वो खतम हो जथे, ये पावर हे। हाँ, गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का बोलना चाहत रहेन अब का? ये फिजूल के बात होगे नहीं, बोले ही हे। मैं तीज करे बक्सल टमरी ततकी म समझ गे, ये हे नावा एती से लाग। हेलो। हो यशोदा, जय हो। तेरा ललना, जय हो। बड़ा नटखट चैन छबीला, सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। सिका तोड़ आया। हाँ, जोन वो गदर वाला हे, है नी, सन्नी देओल वाला, हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। हो यशोदा, जय हो। तेरा ललना, जय हो। बड़ा नटखट जय हो। चैन छबीला, सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। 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 राम सिया राम, सिया राम राजा राम। राम सिया राम, सिया राम राजा राम। सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गर्भ बढ़े लग गे, गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। उही समय में, हाँ, फूल टोरे बर, हाँ, मंदोदरी माता वाटिका में चले जाए लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, साधु मन यज्ञ करे, हवन करे अउ पूजा करे बर फूल टोरे बर कुमारी चले लगे, गर्भ हे, है नी, अउ अति सुंदरी दिखत हे। इही समय में फूल टोरे बर बगीचा में चले लग गे। एके झन रहय कुमारी, अब एके झन हे त गुनगुनात चले जात हे, ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग। ऐसे सलवार सूट वो, अउ कुमारी एके झन हे, अउ हवा में शीतल मन सुगंध हवा, जंगल में जाबे अब्बड़ सुंदर लागथे। लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़रिया, पहिली अब्बड़ देखे ल मिले। वो जब ले डेमो कराना हे, सब मर गे। हाँ, पहिली जंगल झाड़ी में जात रंग रंग के चिरई जी, नान नान चिरई, बिहनिया ल चिल्लाय, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहत रहय। जे नी समझे ते मन चाँव चींव करत, चाँव चींव नी करे भइया, भगवान के नाम जपत हे ओहू मन। गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, एक ठन तीन टाइम चिल्लाय, संझा, बिहनिया, मंझनिया, श्याम, श्याम, अइसे कहे। बिहनिया जाबे ता, संझा जाबे ता, एक ठन वह बादर में चटक गे के सही रथे चिरई, है नी, लमगोड़ी चिरई कथन ओला। ऐ कन्हैया हे वो, सिंह, ऐ कन्हैया हे वो, सिंह, अइसे कहे दे। है नी? ये बात हे सुंदर, बोले के तरीका बिगड़ जाथे जी, है नी? Hello, hello, hello. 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 Hello, hello. कोई आय, है नी? तोर ले बड़े ऑपरेटर बड़े होही तोर ले नी, ते छियन मत देबे, नी त मोर कर भेजबे ओला। कार्यक्रम ला बिगाड़े बर आय रथे। वो कतको बड़ सेटिंग वाला ते तोर जगह म आथे, इहाँ सेट हो गे ते समझ जाबे का ते। मानथस? हाँ, वो अच्छा अच्छा ही ते नी सके, कई जगह जगह समझ नी आय। कइसे? अब भाई वो सेट हो गे ते लउते, मैं ऐसे करता हूँ, ते उहाँ करबे, इहाँ झन कर, इहाँ तमाशा होथे। हमन ला बोलने वाला ला टेंशन होथे दाई हो, कोन जनी हमन का रूप में बोलत हन, अउ गला फेर बिगड़ जाथे। ये सब बात हे ना भाई, फरक हमन ला पड़ही। अउ दूसरा ला का हे, कार्यक्रम देथे भाई, इहाँ भार पड़थे, नानमुन बात नहीं होय। 3 घंटा लगातार बोलना, कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर हिसाब से रहन दे भैया, हैं? हाँ, अउ कोनो होही तेला छीनेच मत देबे। अब ते छीबे त सोच ले दारी। मैं बने कहाथों मैं। गड़बड़ होथे ना यार, कथा बिगड़ जथे। हमन ला जो चाहिए ते नहीं मिल पाए, का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो दुए ठन बाजा हे, हमला आवाजे के माध्यम से बोलना हे, हमला चलाना हे, दबाना हे, अतका पब्लिक ला बैठारना हे। हाँ, वो हमर मन का नहीं हे, 17 सान पों ढें ढां वाला। बड़ा विचित्र हे कारबार हे, तब कइसे करबे? अतका म नहीं समझ सको। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ। फूल टोरे बर चले जात हे, चिरई मन कलोर करत हे, शीतल मंद सुगंध हवा, अउ गाना गात चले जात रहय। कोन हा? मंदोदरी माता। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल। दुपट्टा उड़ात हे से कुमारी चले जात धम्मा, हाँ? त गा, पहिली गाना अब के गाना म अब्बड़ अंतर। पहिली गाना प्रकृति म ढले रहय। ए हवा मेरे संग संग चल, कहीं कहा, संग में हवा नहीं रही त बाँचबे वो। हवा लेथन त तो सुते हन तब हो जात हे हवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे पहिली गाना अब के गाना म अब्बड़ अंतर। पहिली गाना तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे, हे नी? अब अब के गाना ल ते बोले सकास ना सुने सकास। तब भगा के ले जा उड़ा, ये गाना हे दोकहा। ये सब तमाशा होथे आजकल, हे नी? जेला पार तेला। हव, एक ठन अउ गाना चलत अभी छत्तीसगढ़ी म हमर। फूलमती तोला कइसे लागथे? कथे ठंडा लागथे, अउ कइसे लागथे? अरे भाई, स्वेटर पहिरे हे, साल ओढ़े हे, तब अतका तोला जनरल नॉलेज नहीं हे, त जान सुन के पूछथे हो, हे नी? पहिली गाना राम बर रहय, अब के गाना हा काम बर होगे। पहिली गाना पति बर गाय नहीं, तहू परमात्मा ऊपर समर्पण गा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो। पति बर हे, अपन अपन पति बर। अउ सब ताली बजाव, अउ जे ताली नइ बजाही समझ जाय कर घर वाला संग झगड़ा होत हे। हम समझ जाबो ना, अपन अपन पति सब प्रेम करथे, अउ जे ताली नइ बजाही समझ जाय झंझट होत हे। अगल बगल देखू नइ बजाही तेला बताहू कहा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो। वो ढेढेरा बजाबे तहू समझ आ जाथे। अई कही डारही दई अतका झन में कई झन मन तो। सही से। अरे भाई, पति से प्रेम हे ते पत्नी आ, त कम से कम बने। अउ जीवन भर तो ओकरे बर उपासना करत होबो। कइसे? मांग भरे हस, हे नी, मांग भर पतिच के, वहां भर चूरी पहिरे हस, मर्यादा से उपास धास करत हस, सब काबर हे? पतिच बर तो हे। त गा, तो ताली बजाए म का दुख हे? सब ला ताली बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। समझ आत नहीं, देखत रहा तहन अइसे करथे, देखबे तहन शुरू कर देते हो। कम से कम डर तो हे। इसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये फूल टोरे ल गे हे मंदोदरी, ओतकी जुवार घटना घट गे का? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते गजब मोला भाय, तुलसी के बानी, हृदय ल छुई जाय, राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा, होवय पानी पानी, गजब मोला भाय, तुलसी के बानी, हृदय ल छुई जाय, राम के कहानी। गजब मोला भाय, तुलसी के बानी, हृदय ल छुई जाय, राम के कहानी। गजब मोला भाय, तुलसी के बानी, हृदय ल छुई जाय, राम के कहानी। गजब मोला भाय, तुलसी के बानी, हृदय ल छुई जाय, राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी फूल टोरत तेला रावण देख के मन में अतका खुश हो गे, हे भगवान, ये कन्या अति सुंदरी हे, अब अगर ये लंका चली जाय त लंका शोभायमान हो जाय। टाप ले हाथ ला पकड़ लिस, पुष्पक विमान में चढ़ा लिस गा। छोड़, छोड़ कथे। कोनो चोरही छोड़े छोड़ थोरे कही जी, अउ कहीं किहिस होही, फेर एकर नी बने उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन के पहली गारी, तोर मुर्दा रेंगे कथे। अब एला फोरथे, इही मन सके, हमर पिराथे नी सकन। ओ कतको जुवार फोरही त रट रट ले फूट जाथे जी। है नी? हाँ, मंदोदरी घलो किहिस होही गा। अब कोनो ल जबरदस्ती चोरा के लेगबे त। छोड़, छोड़ कहाथे, कहे लगे, "घबराती क्यों है? मेरा नाम लंकेश है।" अइसे कहिके हाँसे लग गे गा। अउ पुष्पक विमान में लेगथे, ओला देख डारिस को, है नी? अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया, बाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। रावण हरण करके लेगथे मंदोदरी ला। आवाज लगात मंदोदरी, अब एती बाली देख डारिस पंपापुर के राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो छांग मारिस अउ चघ गे ददा पुष्पक विमान में। हाँ, डोंगरी ल कूद के चघ गे वो। अउ चघिस अउ टाप ले डहर के वो कन्या के हाथ ल बाली पकड़ लिस गा। रावण कहे लगे, "ए, बेंदरा गतर के," कहा, "मेरे आड़े मत आ, अउ आड़े आएगा ना तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूहूँ," किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर आड़े मत आ, ये समुद्र में, है नी, डाल दूहूँ तोर लंगूर ल पकड़ के। बाली घलोक डरने वाला नहीं हे ददा, वो तो वरदान पा हे, जेकर सामने में खड़े हो जाय त आधा बल ह ओकर में आ जाय, त ये तो डेढ़ा हो गे, ते सकबे आधा? नी मुरकेटही तोला। किसे? त रावण कहाथे, "मोर आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" बाली घलोक कहे लगे, "ए रावण, ते कहात होबे सोझे बेंदरा होही कहिके। किसे? तोर पूछी के धरत ले मैं देखत रहूं, तोर दसों ठन मुड़ी ला जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूं का समझ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली में फंस गे ददा, है नी? ये कन्या छोड़ दे, ये कन्या मेरी है। रावण कथे, "कन्या मेरी है।" अल्ला लल्ला कहिके एती रे गा, है नी? अल्ला लल्ला कहिके अपर डहर रावण ह, अउ बेंदरा डहर रहय ते हुप कहिके एती रे। अब बेंदरा हुप कही अउ का कही? अब दोनों झन तिरिक तिरा होत हे, मंदोदरी कथे आई, आई कथे, अउ का आई, आई, झगरा होत हे तो कहा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो माई लोगन बर झगरा हो गे गा। मंदोदरी, है नी, बर दोनों झन, बाली अउ रावण, अतुल बर रावण घलोक, अउ अतुल बर बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एका घांव तिरत हे, एक घांव संघरा तिर दिन दोनों झन, अउ संघरा तिरिन तब ठाड़ चिरा गे जी छोकरी। अतुल बल रावण, अतुल बल बाली, अउ डेना ल धर के तिरही त बांचही। ठाड़ चिरा गे, अउ ठाड़ चिरई ती चिरईस, वो गर्भ घलोक बंट गे दू भाग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाड़ चिरा गे गर्भ, अउ ठाड़ चिरा गे, मर्डर हो गे तेल, अउ रबे ओकरा। कन्हो ठेसई हो जाय त रबे का, निराहन भैया, गवही पवही वह तमाशा। देखथे त भागथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, मनोहर चौधरी, रानी चौधरी परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। विजय, भागीरथी, परमेश्वर इकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झन तिर दिन, मर्डर हो गे कन्या के। अब आधा आधा चानी छोड़ दिन, वो पंपापुर भाग गे। अब ये लंका, मर्डर करे ते थोरे रही यार ओकरा। अब एक दूसरे ल दोष लगात, "हत तो रे बेंदरा, ते नी आते ते कन्या मोर होय रहतिस।" बाली कहत, "हत तो रे दसमुड़िया, ये कन्या ल ते छोड़ देते ते मोर होय रहतिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों मिलजुल के मर्डर कर दिन गा। साधु मन खोजिन, कन्या कहाँ हे? हे नी, बेटी गे फूल टोरे ला, अभी नी आए, कइसे नी आए? अइसे किहिस तब संत महात्मा मन आके देखथे तो परे हे गा। साधु मन कथे, "चितवा हटक दे हे, तइसे लागथे यार," कहत। आ चितवा खातिस ते एको कनी ल खखोलतिस, वो तो ठाड़ चिरा हे। महात्मा कथे, "अरे, ये तो बड़ा, हे नी, दुख के बात हे, कन्या के, हाँ, प्राण निकल गे। कारण का हे?" त महात्मा आँखी मूंद के देखिस, अइसने माला धर के। हमरो गुरुजी दे माला, "ए बेटा, राम राम जपबे," कहे, "राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे।" अब दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। आँखी मूंदे हे, साधु मन अइसने आँखी मूंदथे, दिख जथे सब। डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल पूरा। महूँ रिहर्सल करेंव गा, कते कर होही कोमाखान में कही, नी दिखे। भात खा के सुतइया ल दिखही वो, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी यार। कइसे? आँखी मूंदे देखिस त रावण अउ बाली दोनों झन एक कन्या बर विवाद करे, अउ दोनों झन बल रूपी, हाँ, आरा लगा के चीर दिन एला। कहे लगिस, "फेर जोड़त हों," त रावण अउ बाली फेर आही। अब फेर विवाद होही, ते कर ले, दू झन कन्या बना देथों कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमंडल से जल निकालिन अउ जल निकाल के छींच दिस गा दोनों, हाँ, दोनों टुकड़ा में, एक, दो, त्री, 50 डुमरी कही। कइसे? महात्मा मन अइसे करथे, तिहाँ ल फोकस निकलथे। महात्मा मन मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे वो, अंधियार में एको कनी निकलतिस गा। दू झन कन्या बन के डबल रोल, त गा। दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो कन्या होके डबल रोल, आधा आधा चानी में उसने जोड़बे तत फबही। साधु मन कथे, "बात रे, डबल रोल होगे," कहा। साधु मन उही कर ले, सब डबल रोल वाला कथा बने हे, ओकर बबल जानती। वो डांस फिल्म बने हे अमिताभ बच्चन के, का फोकट हे? वो डायरेक्टर प्रोड्यूसर मन सब कथा सुनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब भगवान के आराधना करही तब वो मन फिल्म शुरू करथे। हम नी जानतेन, मुंबई गे रहेन तब जानत हन। हव, सावन में, हाँ, भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर, घिनेश्वर, ये तीनों जगह होही, तहन उहाँ शिरडी चल देन। अउ शिरडी के सही में अब्बड़ भंडारा हे जी उहाँ। देखबे त कतको आदमी ओतकी ल खाथे, फेर बइठ जथे भाई। कृपा हे भगवान के, हे नी? हम तो भंडारा ल देख के खुश हो गे। पोरसइया के टाइम नइ हे, इहाँ चिल्लात रहिबे, "लान, लान, लान," कबे, उहाँ नी चिल्लाय। कतका जुआन पोरसही खही उठही तेला नी जानत हे। अइसे कतको कोने चिल्लाथे ते उधर? हव, मना करे करो यार, उसने ला गड़बड़ करथे। वही का राग चिल्लाही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको बटा जात हे शिरडी में, अउ उहाँ सिंगनापुर चल देन शनिदेव में। हाँ, अउ सही में उहाँ कपाट बेड़ी नइ हे वो शनिदेव में। हाँ, सिंगनापुर में दुकान बंद नी होय। मैं केहेंव दुकान वाला मन, "बंद नी करो जी," कथे, "नी करन महाराज।" कइसे? अब इहाँ चोरही त कथे, वो अंधरा होही। अइसे किहिस। हव भई, आँखी ल कते, हव, सुंदर चीज हे, तेला चोरा डारही वो। अंधरा होय ले। हे नी, बंद नी होय दुकान में, दरवाजा नइ, सेप्टिक में नइ हे दरवाजा। त गा, मैं केहेंव, "कइसे भइया उहाँ का?" "वाह, सब तो शनिदेव जानत हे।" हमर राते रात मुंबई भाग गे, नी रहन बबा इहाँ, कपाट बेड़ी नइ हे तिहाँ गई। राते रात मुंबई गेन, मुंबई गेन तब सिद्धि विनायक मंदिर अउ मुंबई के सबले बड़े लक्ष्मी टेम्पल अउ सिद्धि विनायक, ये दोनों मंदिर, हाँ, एकदम, हाँ, मुंबई के मेन मंदिर हे, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती। उहाँ गेन, आरती के समय पंडित मन देखिन चोवा चंदा ल, "कहाँ से?" कथे, "छत्तीसगढ़ से आई, आई है।" हाँ, उहाँ बड़े-बड़े स्टार मन ल समय नी मिले, लाइन लगाय लागथे, हमन आरती में खुसर गेन उहाँ। ये चंदन के पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ आरती करेन, पूजा करेन, अउ छींक पाँव परेन गा। हव भाई, ओतका दूर ले आएन मुंबई, अउ छींक पाँव परेन, पंडित मन सन मिलेन, तहन खुसर गे। पाँव परेन, उहाँ ले सिद्धि विनायक मंदिर चल देन, तब बड़े-बड़े स्टार मन उहाँ लाइन लगाय रथे दर्शन करे बर सिद्धि विनायक मंदिर में मुंबई में। उहाँ गेन, देखिन चोवा चंदा ल, कथे, "कहाँ से?" कथे, "हम लोग छत्तीसगढ़ से हैं भाई, दर्शन करने।" "आइए, आइए।" हाँ, पंडित मन लेगिन भीतरी में, आरती करेन, पाँव परेन, हाँ, गजानन स्वामी के, त गा, उहाँ पाँव परेन, सब देखें, कहाँ से आए जी, पहले हो गया कहे। फोकट हे का, हमन रात दिन कथा बोलत हन ते। कइसे? उही पुण्य के सेती त हमन जल्दी चल देन। बड़े-बड़े स्टार मन, हीरो हीरोइन मन अइसे लाइन लगा रहिथे उहाँ। उहाँ पाँव परही, नरियर सुपारी चढ़ही, त ओमन शूटिंग शुरू करथे। त गा, उहाँ ले चल देन हमन ह लता मंगेशकर घर, ओला देखेन। अब धीरू भाई अंबानी घर, वो 200 करोड़ के घर हे कहाय। अउ देखन ते खड्डा सही दिखे वो। फेर कोन जनी का लगे हे उहाँ ददा? लता मंगेशकर घर। ओकर बाद पहुंचेन हमन, मैं केहेंव, सब टीवी में देखथन भई, जुहू जुहू कथे। वो का जुहू, चल ना केहेन गा, गेन। त जुहू में कहीं तो रहे गा, नंदिया सने, वो समुद्र के लहरा मारे हे, रेती बगरे हे, उमे चटई ल जठा, चना चरपटी ल खा, हो गे जुहू। मैं कहीं बने होही कहत रहेंव गा। अब गेन त सब चटई ल जठा हे, लहरा मारत हे समुद्र ह, अउ वो चटई ल जठा हे, चना चरपटी ल खात हे, उही ह जुहू हे। मैं गेंव, "ई जुहू हे जी?" अइसे कहेंव, वो तो हमर राजिम नंदिया ह बने हो काली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उहाँ घूमे में त देखे गा इसने ला, त वो मोबाइल में सब बगरे हे जगह जगह। त मोबाइल में देखे हें त देखे हें, सुते रहे ते मन उठ जाए मुंबई वाला मन। अब मोबाइल ला देखे हें, मोला देखे, अब आए हो, "ये हो क्या है आप?" अइसे कहा। मोबाइल ला देख के, "ये हो क्या?" कहते, "मैं हर हूँ, ये हर।" मोर से मोबाइल चलत हे, दून मोबाइल से मैं चलत हँव। अइसे कहा, "ये हो क्या आप?" कहते, "मैं हर हूँ, ये हा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ताजमहल होटल देखे, उहाँ जाबो का के, "नी जान, वो चाहा पीबे ते में पइसा सिरा जाही।" त गा, वो समुद्र के तीर में हे। अब चलो भई, दूसरा में जाबो के, दूसरा में गेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ गेन, "आओ, आओ।" कहते, "का खाओगे?" कहते, "केवल दाल भात दे भइया, मसाला वसाला वाला नी खान हमन।" अब वो वेटर देख डारिस, वेटर देखिस, कहते, "ये हो क्या?" "मैं हर हूँ, ये हा।" उसने कथों यार, मुंबई वाला मन हो के। "क्या चाहिए?" "दार भात दे।" अतकी बड़ बड़का कटोरी में नानी दार अउ भात, तीन झन खाएन, एक एक झन के 1800-1800 देन। अउ रात के पाँव परे नी रहन भइया इहाँ, हे नी? एक जुआर के 1800, त तीन जुआर के के सौ। तेकर ले चल केहेन, राते रात हमन भीमा शंकर आ गेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसे, त वो फिल्म बनात हे ना, तहू मन भगवान के आराधना करथे, वहू मन कथा सुनथे। डांन फिल्म बने, डबल रोल अमिताभ बच्चन के फोकट में बने हे, मंदोदरी के डबल रोल हो गे। त गा, कथा सुने हे तब बने हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन कथे तो डबल रोल हो गे भइया, त एक झन के नाम मंदोदरी, अउ एक झन के नाम, साधु कथे रावण अउ बाली, हे नी, बल रूपी सिकंजा आरा चला के ए कन्या ल दू फांकी चीर दिन, एकर सेती एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तारा, अउ तारा मंदोदरी होही तेला कहे लग गे। ये साधु मन, हमन साधु हन, तीर्थ यात्रा करत रहिबो, कन्या मन ल कोन राखत रही? तब ये दोनों कन्या बर वो दुष्ट मन फेर हे। तब एला सुरक्षित जगह में दे देव भइया। त कहाँ लेगन? कथे त मैदानव ल दे दिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? मैदानव नाम के राजा कोन हे? वो ह विश्वकर्मा के बड़े बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही ल सौंप दिन गा ओला, कहे लगे महाराज, ये हमर साधु पुत्री हे, अउ आज ले हम तोला देत हन एला, दान करत हन, ये कन्या आज ले आपके। उही दिन ले रामायण में तुलसीदास लिख दे हे, मैं तन्या मंदोदरी नामा। मैं तन्या मंदोदरी नामा। मैं तन्या मंदोदरी नामा। मैं तन्या मंदोदरी नामा। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। और कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। हो राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, रावण फेर पहुंचे लग गे उहाँ मंदोदरी, हाँ, बन गे, तारा बन गे, दू झन कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेमा रात भर नी सुते हे ना, मर्डर करे ते सुतही जी। फेर देखबोन कहिके फेर आइन गा, आके देखिन त कन्या मन नइ हे उहाँ। हाँ, त कन्या मन कहाँ गिन ते गिन कहाँ? अरे तो मर गे रहिस ते नइ हे, तब कहे लग गे, कन्या मन दू झन बन गे, तारा अउ मंदोदरी। तो एक दिन भ्रमण दानव के राज में ओला देख डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं दानव के राज में देखिस नहीं, त तो मन में आनंद आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में आनंद आ गे, रावण कथे कन्या जीवित हे, अउ आज वो बेंदरा नी आहे कन्या ल मिले को। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दानव हे, कइसे आक्रमण करों? यहू राजा हे, हे नी? अब मैं दानव आक्रमण करहूं, गड़बड़ होही। अगर साधु मन ला पता लग गे, त साधु मन के श्राप से मोर जीवन समाप्त हो सकथे। तीन जनम ले श्राप दे ते मैं राक्षस बने हों। ये साधु के श्राप ह बड़ा घाटा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करों? त समय के इंतजार करत हे। तब एती बाली आ गे, हे नी? तब बाली अउ दोनों झन मिल गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बाली अउ दोनों झन मिल के कथे, एक काम करबो, तहूं ल कन्या चाहिए, महूं ल चाहिए, त एक झन ल कइसे करबो? कथे, दू झन हे, हे नी? हाँ, मोर होही तेकर नाम मंदोदरी, तोर होही तेकर नाम तारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कइसे करबो? कथे, दोनों झन मिल के एकर नगर ल उजारा, हे नी? हाँ, खेदा कर देथन कहाथे बाली। हाँ, कहे लगे, अइसे नहीं भैया, एक घांव अवगत करान ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अवगत कराबो त तो, तब कोन ला भेजन? कथे, हमी मन जाबो दोनों झन लड़की पसंद करे बर। देख, ये बेलमुड़िया मन घर अउ सियान नी रिहिस होही गे। त रावण अउ बाली, इही मन छोकरा हे अउ इही मन बात करे ल जात। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहू बेटी देखे ल जाना हे ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। हाँ, हर चीज ला, लड़की देखे ल जात ह, त सियान मन ल भेज, वो हर चीज ल परखही। रेंगही बहू ह त ओकर पाँव ल देखथे, पाँव ल, अइसे दंदल ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे। पाँव ह न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो, हर चीज ला परखथे सियान मन। त सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नहीं करे आजकल। जा रे, वहाँ कोमाखान में छोकरी देख के आए हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जही, अउ टूरा टूरा जही, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता ल नी सके वो। कइसे हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही तेल कइसे करबे? कइसे? अउ जेकर कोई नी रहय, तेकर गांव के ददा भैया मन बन जाथे गा। हव, एक झन टूरा रहय जी, अब्बड़ सुंदर। दाई ददा मर गे रहय गा। गांव के सियान मन कथे, "अरे, मोरहा पूटा अस रे, तोर सब जुग जोड़ी जोड़ देथन, चल।" अइसे कही। देख, अउ गोठियाबे झन कही, वो टूरा रहय तोतरा। तोतरा आय गा, झन गोठियाबे कहे रहय, अउ गांव जाय लड़की देखे ला। अच्छा बातचीत चलत रहय, ये तोतरा दे। अब तोतरा बर कते लड़की, हमन नी जान, तोतरा मोतरा बर के। कैंसिल हो जाय, 4 साल हो गे गा, लड़की कैंसिल हो जाय। वो तोतरा टूरा अउ कहाथे सियान मन ला, "ये तो हम अउ तलोन बबा कथे नी जान, हमर जबान ला काटत दो कहा। झन गोठियाबे कथन गोठियाई देथा, है नी, बिहाव होती तहन तोतरात रहते जीवन भर।" कत ए दारी नी दोथियाओं गा किहिस वा। आखिरी बार ए दारी कहीं कैंसिल होई, ते तोर बर लड़की खोजे ल नी जान। नी दोथियाओं बबा किहिन अउ गिन गा। हाँ, घर गिन ते मोट डांट लड़की दी, दम्मस दम्मस रेंगिस, पानी दीस, पाँव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। अउ लड़की ल देखिन खुश हो गे गा। है नी? अउ सियान मन कथे, बात ह ठसी तइसे लागत भैया। त सियान, ओ लड़की के ददा कथे, "का कांव रखा लेते हो बबा?" सियान मन कथे, "बस ठस जाय।" त एक झन अउ कोच कथे, "ए ह चुपे रहिता तो, ये तोतरा ह।" त ओला त कहे रहय, "मत गोठियाबे" कहे। त ओतके जुवान लड़की के ओकर ददा ह पूछ परिस गा ओला, ओ लड़का ला, "हाँ, का नाम हे बेटा तोर नाम?" कहे। ओ कुकुर संग सकबे ते ह, नान चिन्हा। एला धरो। हव भाई, कुकुर के का हे अलहन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो तोतरा टूरा रहा, तेल पूछत हे, अई नी लड़की के ददा ह, "का नाम हे तोर नाम?" त वो तोतरा गोठियाही त गड़बड़ होही। ओला झन गोठियाबे कहे रहा, चुपे। फेर पूछिस गा, "तोर नाम का नाम हे बेटा?" कहिके नी बोली, त एक झन सियान रहा ते कथे, कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उसका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उसका बेड़ा पार है। बाबा, ये कोंदा वोंदा नहीं होय, है नी? आज मंगलवार है, हनुमान का वार है, ये उपास रथे गा आज मंगल। ता गोठियाय नहीं काकरो सन, ना खाय नहीं कहि दिस गा। ओतके जुवार वो लड़की नाश्ता लानत रहा। वो तोतरा टूरा कहत ह, तोर दोकहा सियान। भले नी गोठियाय कतिस, खवई पियई कार बंद करत होय। अउ नाश्ता ल दिस कहां, "लेग जा बेटी, नी खाय हे कि।" काबर एको ठन टमार दिही त गड़बड़ हो जाही। है नी, टूरा चुटपुट नी करिस गा। भले नी गोठियाय कतिस, खवई पियई कार बंद करिस होय। त कतका जुवार खाही बबा, कतना ही दिन बुड़ही तहन खाही ना। अइसे किहिस त टूरा के जी जुड़ाइस रहा, बुड़न तो दे दिन ला, तब बताहूं कहे। अउ जा आरती कर ले किहिस, उपास रही त आरती करही। अगरबत्ती ल कोचक दिस, आके बइठ गे, ले खाय बइठव किहिस तहन जेठाइस पतरी गा। जब पतरी जेठाइस, टूरा झोंकाइस भात, ए डहर सियनहा मन, है नी, वो तो भूख लागत रहा ददा। झेल दिस टूरा गपा का। सियनहा खवई ल कबे अउ जवनहा के, एमन थथेलत हे, झेल दिस। अउ झेलिस त छोकरी हा पोरसुना धर के रसोई कुरिया ले निकलिस, अउ रसोई डहर ले निकलिस त ओ गोड़ा डहर ले छुछू निकल गे गा। छुछू जी मुसवा के डुप्लीकेट, छुछंदर, है नी? अउ गरगर गरगर निकलत ते ले टूरा देख डारिस, देखिस तहन ओ कहत हे, "भगवान झन गोठियाबे केहे, अउ गोठियाहूं त गड़बड़ होही।" अउ गरगर गरगर आइस, अउ पतरी वतरी ल नहक नहुका के ओ कमीज भीतरी खुसर गे। छुछू कमीज भीतरी खुसरही त घुरघुरासी नी लागही जी। ओ टूरा उठ गे, "तू तू, तू तू" किहिस ओ, ओ काला छुछू कही, त गा, "तू तू, तू तू" किहिस। ओ टूरी पोरसत रहा ते कथे, "तू तू नी होय, मुतवा ए," अइसे किहिस। ओ तू तू कहय, ए मुतवा कहय, सियान मन खात रहे ते भात ला पतरी मुलक डारिन ददा। त गा, "तू तू, तू तू" कहय, ओ काला छुछू कही तोतरा। अब ये टूरी हा, है नी, पोरसत रहा ते कथे, "तू तू नी होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। सियान मन हांसे लग गे। अरे दुनिया म सबके जोड़ी जांवर बनाय हे भइया, कइसे होगे कथे, ए तू तू कहत हे, ओ मुतवा कहत हे, नी सुनत? कइसे? अरे हमन तो इही ला तोतरा ए कथन, उही कंडीशन के तो वहू हावे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, दुनिया को बनाना, बना के फिर जलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी जलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। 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 ये बात है सुंदर। रावण अउ बाली दोनों चल दिन, कहे लग गे, "तोर कन्या मन ला हमन ला दे, अउ नी देस नहीं त सोच ले, है नी, खेदा करबो गांव ल कि।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं दानव कथे, हे भगवान, अतुल बल रावण, अतुल बल बाली, है नी, अब मोर नगर में एमन आक्रमण कर दिस, निर्दोष प्रजा मर जही, कइसे करांव? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जेकर भाग में रथे तइसनेच होथे ना। कहे लग गे, महाराज, ये नगर ल उजारो मत भई, कन्या ल तुमन ला चाहिए त मैं कन्यादान कर दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी हो जथे, तो राजा ल नरक भोगना पड़थे। राजा कहे लगे, "बेटी के मोह म फंसहूं, तब निर्दोष प्रजा मारे जही। ये रावण दुष्ट हे, ये बाली अतुल बल हे, अब एकर से मैं विजय नहीं पा सकूं, तेकर ले एला कन्यादान कर देथों।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान हो गे, "चलो, गुड़ नरियर खाय बर चलो हो।" गांव के मन कथे, "काकर या?" "अई तारा मंदोदरी का भिलिया।" कथे, "तोला का करना हे, चल।" गुड़ से मतलब कि हमर गांव जाथे गुड़ नरियर खाय ला, एक चक्की नी पूरे, दू चक्की लागथे। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही, वो बटइया ल हलाकान कर दिही। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, त एक दो ननी हो जाथे। लइका देखे रथे, "दे न दाई गुड़" कथे, "चुप रे दोकहा, बिना चाहा बनाबो।" चाहा बनाए बर गुड़ सकले ल। हमर गांव में इहां त गुरेच नी खाए, थोरे जानत। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका वाला लंका चल दे हे, अउ पंपापुर वाला पंपापुर। ऐलान हो गे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रक बिक चक मिक बका बक। बांचिस त बांच, का बाज गे बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, "जाव कोमाखान में" कि, इहाँ ही नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झझरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, काला सोज बाज। कतको बड़ बैंड पार्टी लानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झझरंग कथे या। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे, तान के फूंकथे मोहरी वाला मन, अइसने रथे। ये दे, एला देखात बर धरत हंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे, ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मस्ती रहिथे तो कहा जाते सार सोहारी दे दिही। त वो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव में इसने पीटत थे, फूट जाही ओकर बबा नी बाज। आजकल सुंदरी सो निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ला बांध देबे वो, ओ रेंगत थे अइसे। मोला त कस-टूटी होहे भइया के। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगे। वो निशान कथे रे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना परथे मिस्टर, नी भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमठा दे दे बकला, ओदर जे ओकर। ओतका जोर से मारबे त नी पिरही वो। पिराथे, वो निशान रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कही वो निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे, दोकहा मार तो डारे हे, तब काला चुप कराथे। अतका सुंदरी सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नहीं दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान बांधे, कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं के। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे। हे नी? अतका सुंदरी से गोला हा गा, ए दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर, अउ सुंदर मंदोदरी, अउ तारक तेल हरदी चढ़ाथे। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ, दुई तेला चढ़, अइसे अइसे तेल हरदी चढ़े लगे। ता माता मन अछरा दे हे, जियत हन ते अछरा नहीं देबो या कहिके दे। मान लो ये दूल्हा हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। एमन नेवतहार, एमन कोन जनी, जनगणना म नाम नहीं हे एकर। उहाँ त कई झन गे रहा। हाँ, हमें कथा पढ़ई आंव, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे। गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि, स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। अउ फोकट का कथा पढ़ही ते हे, कई झन बाम्हन देवता ल गारी देथे, ला मत बला हुआ, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान ह फोकट में तोर दुख ल हरही, सगा थे तेल कइसे लुगरा देथे? कइसे? बरा सोहारी कइसे खवाथस? तोर दुख ल हरन करे ला हे तोला, ओकर टिकट विकट के नी देबे वो? कइसे? कथा होथे तब समर्पण करना चाहिए। त गा, लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन, एक अध्याय हो गे, मैं नी देखत रहूं। इति ल सुन, कथा चलत हे। दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, भगवान सत्यनारायण के कथा करवा रहे थे। वहां राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा शुद्धि समझ के प्रसाद ग्रहण नहीं किए, राजा के 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद ल नी खाबे त बांचबे दोकहा। राजा के 100 झन टूरा मर गे। पंडित देवता मन विचार करिन, तोला कथा करवाए लागही, सत्यनारायण के कथा करवाओ। सत्यनारायण के कथा करवाइस राजा ह, भगवान के प्रसादी ग्रहण करिस, 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त ह। पू, ठिनिन, ठिनिन। अब आरती करबो अब। त गा, जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। आरती हो गे, सत्यनारायण में चढ़ाबे ना, त सत्यनारायण कोन हे? भगवान लक्ष्मी के पति। अउ उहाँ समर्पण हो जाथे, त लक्ष्मी प्रसन्न होथे, "वाह बेटा, मोर भगवान के चरण में अर्पण कर दे, जा मोर आशीर्वाद हे रे, तोर घर में हमेशा लक्ष्मी के निवास होही।" एकर सेती दान ल महत्व ज्यादा बताए गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दान दो तो हंसी से दान दो, है नी, मन ल तरसा के दान झन दो, किली बिली हो हुआ के। कइसे? हाँ, अउ साधु ल जे दे देबे, तेला अपना लेथे साधु। एक झन उसने साधु रहय गा, अउ पगड़ी बांधे, दाढ़ी बाढ़े, चिकारा, कंडील, कंबल ओढ़े हे, चेंको रेंको कहि भजन करत हे सो साधु। त गा, श्री राम जय राम, जय जय राम। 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 चेंको रेंको, चेंको रेंको, रिकार बाजत हे। अउ महात्मा आइस तब एक झन माता लीपत रहय पोतना धर के, है नी, भिक्षाम देहि माता कथे, जे पथे ते आथे तो कहा मन। तुंहरे भर दे हे हमर ददा, अइसे किहिस अउ वो पोतना म उठाइस अउ मार दिस गा फेंक के। का नाम दे? वाकड़े परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल उसके जीवन भक्ति की जय। जे पाथे ते मांगे ल आथे, तोर ददा भर दे हे कि, अउ पोतना म लीपत रहय, तिही पोतना म फेंक के मार दिस गा महात्मा ला। छाती ल परिस ओकर, वो धर डारिस वो पोतना ला, वो साधु कहे लगे, दाई, आज पोतना दान मिले हे, जा, मोर आशीर्वाद हे, ई दिन के हाथ ले तोला पोता मिलही कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज मोला पोता दान दे ते ह, ई दिन के हाथ ले तोला पोता मिल जही। ये कइसे? वो लीपत रहय ते चेंदरा कतका गंदा रथे, है नी? उही चेंदरा म फेंक के मार दिस ओ महात्मा ला। महात्मा ओला पकड़ लिस। देखो, संत के ओ भाव होथे, सबो जगह सम्मान नी मिले, न सबो जगह अपमान नी मिले। हमर गुरुजी कहे, देखो बेटा, सब सम्मान करही, तोर पाँव परही कबे त बेकार हे। हव, बड़े-बड़े के अपमान करिन, त तोरो अपमान हो सकथे। महात्मा गांधी ल तो हर रेल ले फेंक दिन। दूसरा गांव के मन आ रहिन ते मन, अंग्रेज मन, हमरे देश में आना, हमी मन ल मारना, है नी? महात्मा गांधी ल फेंक दिन गा, लेकिन कुछ नी करिस। ले भैया, अब कइसे करबे, हमर समय उसने हे तब। कइसे? अपमान ल घलोक सहो, जतका मान सम्मान करत हे, ततकी अपमान घलोक सहे के क्षमता रहय, तब ते दुनिया घूमबे, नी त मत घूम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? भैया, जरूरी का तोर कोनो पाँव पर दिही? कई झन अपमान घलोक कर दिही, त अपमान ल घलोक सहे के क्षमता हो तोर में, तब ते दुनिया घूम सकथस। जइसे मान ल ते सहत हस काकरो आदर ल, तइसने अपमान घलोक करत तहू स्वीकार कर ले, ओकरे नाम संत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फेंक के मारिस तेला अपमान नी समझिस गा। हाँ, धर डारिस अउ पोतना ला अउ लेग गे, ओला गंगा जी में धो दिस ओहा। अब गंगा म धोही त पवित्र होबे करही। वो धागा ल निकालिस, वो चेंदरा के, ओला बत्ती बना के भगवान के जगह म जोत जला दिस ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आन दिन दान में जांव त मोला दार चाउर सब मिले महाराज, जो भी मिले तेला भोग लगांव। आज मोला पोतना म दान मिले हे, त यहू तोर शरण में, हाँ, समर्पण हे कहिके ओला गंगा जी म धो दिस अउ धागा ल निकाल के ओला बत्ती बना के भगवान के दीपक जला दिस। मैं कहे हंव, तोला पोता मिले कहिके, त मोर बानी सफल बना देबे महाराज। देख, वो साधु है नी, वो चेंदरा के घलोक उपयोग कर दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जेमे हमन वहाँ लीपा पोछा करत रहेन, तेला वो जोत जला दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत भजो न, मैं देवता चघा दूं मैं। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। ता बलांव का चंडी वाला भालू ला? है नी, यहू डहर आथे, ओकर रेलवही कर रोक दे रिहिस एक दिन, दिन मान। हमन कीर्तन में जात रहन, सब रुके रहय, का होगे जी कथन, भलवा आहे कथन। तब ओला जान दे ना, ते अपन रद्दा म जा। ओकर पीछे कार परे हे। सब ला ताली बजाना हे। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमाग हो रे हो, जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जोत जला दिस, भगवान के कृपा देखो, आशीर्वाद दे रिहिस ते फलित होगे ददा। वो साधु में पावर नहीं हे, ओकर भक्ति में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आदमी में थोरे पावर हे, वो कर्म करत तेमे पावर। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। सही में वो दिन के आत ले पोता मिल गे ओला, महात्मा चरण में सुता दिस, महात्मा, मैं तोर अपमान कर दे रहेंव, आज तोर आशीर्वाद से मोर घर में नाती के पदार्पण होहे। ते पोता ही कहे, पोता जागे, कहे लगे, देखो, बड़े प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी कतका जुवार तोर सहायता करे बर भगवान आगे ना, अउ वो साक्षात्कार नहीं करे, वो गजानन त उसने चाही कई झन का, राम हे त वो धनुष धर के ही कबे तीछा राम हे कई झन का। हव, बड़े प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी काकर रूप में आके तोर सहायता कर दिस, उही तो भगवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। राम एक देवता, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। हे तो भगवान देने वाला हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जतकन ते सब याचना करने वाला न, भिखारी हन, तो भगवान से याचना करो, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी कतका जुवार तोर कोनो सहायता करे बर खड़े होगे, उही तो भगवान के रूप हे। हव, कई झन कथे, "ओ आदमी कइसे वा, हमर बर भगवान हे भइया, हमर दुख के समय में खड़े होगे जी, हमर सब परिवार नी गिस तिहाँ वो खड़े हो।" अरे उही तो भगवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। वो कब दर्शन हो जाही ओकर, हे नी, वो अनुभूति करना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दाम्पत्य सूत्र जुड़े लग गे, रावण अउ बाली दोनों बराती पहुंचिन। हाँ, जनता के अनहित मत होय कहिके, हाँ, मैदान स्वागत करे लग गे, "आओ, आओ महाराज, आओ।" हे नी, सुंदर स्वागत करिन, धर्म टीका शुरू होय लग गे। रावण, मंदोदरी, तारा अउ बाली के धर्म टीका होय लग गे। ये ही धरा मा ले धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। ये ही धरा मा ले धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीका न करे, लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे। डारे ना। लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई तीनों सिरका जीत डारे ना। दाई तोरा टीका ए नोनी, अचार, पचहर वो, अचार, पचहर। ददा तोरा टीका ए धेनु गा। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर, पचहर वो, अचहर, पचहर। हाँ, गुप्त दान अर्पण करे हे मंदोदरी के टिकावन में, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? खोटलू यादव? हाँ, सोनू यादव, मोहन, हाँ, खोटलू यादव शुरू में हे, हाँ, दाऊ सोनू अउ लिखा हे। हाँ, ले, ठीक हे, मैं पढ़हूँ। हाँ। खोटलू यादव, सोनू यादव अउ मोंटू यादव परिवार के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सब टिकान में आए नहीं का, सब खोटलू यादव, मोंटू यादव, सब रावण के टिकान में आए हे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका होय लग गे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लग गे, बेटी जा आज ले पहुना हो गे, ले लान तहू। हाँ, पीहू अउ अच्छू के तरफ से द्रव्य दान अर्पण, गुप्त दान अर्पण करे हे, नोनी के ओर से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विदा होय लगे, बेटी जा आज ले पहुना हो गे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 बुगाला आदि, हाँ, बुगाला आदि के ओर से द्रव्य दान अर्पण। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 सुंदर विदा करे लग गे पंपापुर। हाँ, बाली अउ तारा आत हे, अउ ओती रावण अउ बाली, हाँ, दोनों शादी होके निकले लग गे वहां से, मैदानों की नगरी से। तारा अउ बाली दोनों एती आत हे पंपापुर, अउ रावण अउ मंदोदरी लंका चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गर्भ रहत हे, दोनों गर्भ म बटे हे ना, गर्भवती रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण लेगत रहा तब मंदोदरी के मन में भय हो गे, हे भगवान, ये रावण बड़ा दुष्ट हे कथे, अगर गर्भवती कहिके मोला जान डारही, त जियत जियत मार डारही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोक्षदास के ओर से द्रव्य दान अर्पण हे, राकेश धीवर के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मोला मरत ले मार दिही। तब तो मंदोदरी कहे लगे, महाराज, अब अट्टहास करथो, सही गर्भ के बालक मर जथे, अइसे किहिस गा। रावण हाँसे लग गे, अरे संदेह का, अट्टहास करो, नहीं दई, हम इहिंचे ल गिर जाबो। त एक काम कर, पुष्पक विमान ला, है नी, जमीन में उतार दे। उतार दिस रावण, अउ गंगा में प्रवेश कर लिस। कोन हा? है नी, मंदोदरी माता। काबर गर्भवती रहे ना, रावण ल एकर ज्ञान नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर गर्भ ल जान डारही, त रावण मोला जियत जियत मार डारही कहिके अतका कमर भर पानी में खुसर गे। रावण हाँसे, अरे अतकी घबराती हे? कथे, महाराज, ते अट्टहास करथस त धरती डोलथे कथे, है नी, डोंगरी भसक जथे, त हम ए जल में खड़े रबो दई अउ चिल्लात हे। जब आवाज करिस रावण, ते सही में मंदोदरी गर्भपात हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भपात होइस ते हा, गंगा म बहत चले जात हे। चिराग धीवर के ओर से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा म बहात हे मंदोदरी माता, गंगा ल आराधना करे लगे, माँ, आज ये, है नी, मोर गर्भ के जो भी शक्ति तेला ल, हाँ, तोर में समर्पण करत हों, एकर रक्षा करबे कहि गंगा ल आराधना करत हे। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। ये बात हे, गंगा ल पाँव परे लग गे ओहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रविंद्र पारधी परिवार के ओर से भगवान के चरण कमल में, मध्य प्रदेश बालाघाट जिला से, हाँ, आपके जिला में जाथन कार्यक्रम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महाराष्ट्र, मध्य प्रदेश है नी? हाँ, वहीं से बालाघाट से अभी कार्यक्रम में हमन, हाँ, गे रहेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो बालाघाट से आए रविंद्र पारधी परिवार के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब महाराष्ट्र घलोक जाना होथे, अब कार्यक्रम में धीरे धीरे बढ़त हे। अभी सारंगढ़ जाबो शिवरात्रि बर, है नी? हाँ, यहू डहर खुसरथन चंद्रहासिनी डहर। हाँ, जइहाव, अइहाव कथे ओ डहर। हाँ, कथम जइहाव महाराज, कथव जइहान, अइसे कथन। खाना खइहाव कथे, खइहान लान। है नी? अभी आडिल जाबो, सक्ती जिला, है नी? हाँ, ओ डहर सब कार्यक्रम बन गे, 5 दिन, 7 दिन के कार्यक्रम। वो 1-2 दिन नी करे ओ डहर, है नी? गांव भर के काम बूता बंद करही अउ भागवत असन चलथे राम कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 बजे बइठबो, 2 बजे आरती, भंडारा म भात खा। 3 बजे बइठबो, 7 बजे आरती, तोर घर में भात खा। अब दिन भर थोरे गांव वाला मन दिही हो। हरीश ठाकुर के ओर से 51 रुपया। काका? यशोवर्धन यादव। चंदन, आओ। थोड़ा धीर से बोले करें। संजू धीवर अउ डीसी मानिकपुरी के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से, ये पैसा ल पहिली चढ़ाए करें, एला पाछू दे कर। एला चढ़ा देबे, ओला लेके जाबे, त मोर तो घाटा हो जाए। हाँ, ले, पढ़त हूँ। हाँ, भूपेंद्र देवांगन एवं आदित्य देवांगन के ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर गर्भ बहे लग गे गंगा में, मंदोदरी निकल गे, अब मंदोदरी चले लग गे गा, है नी, रावण सन में, अउ कच्चा पिंड बहात कहाँ आथे? गंगा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नीचे में साधु मन नहात रहय, कते साधु? जिही साधु शक्ति ला, है नी, वो दांत में चाब दे रही, त गर्भवती होय मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही साधु मन गंगा में नहात हे, तो गंगा में नहाव, त प्रणाम करके नहाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे तरिया में नहा, कुआं में, बोरिंग में, चाहे टंकी पानी में, गंगा तो का पाँव पर लेता नहा, अब यहाँ पाँव पर कूदथे, वो लज्जों धरथे। ए दाई, ए ददा करत रह, मारत रह। प्रणाम करना पाँव पर के। कइसे? जगत तारनी गंगा। हव, त हमन जल्दी नहाथन, छोकरा मन। कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। अउ एमन आधा घंटा ल 2 घंटा लगई। एड़ी रगड़थे, सी, सी कही। वो पचरी छबना उखड़ जाही, भगवान कसम गा। हाँ? नानी तो टाइस ओदर जात हे। कइसे लगवा रे जी? कथे एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँची हुआ। वहाँ दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिली खपरी, वहू नहीं मिली कपड़ा लइट के रगड़थे। अउ इही मन सके, हमर खर्री ओदर जाए। हाँ? त तो लइका मन नी नहाय जी, दाई मन करा, आन रे नवाहूँ कथे, नी नहान, पिराथे ते आ। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कथे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ दाई मन अइसे करही, सी, सी कथे। हाँ, त है नी, साबुन लगे रही, तेला छोड़ देही लइका मन, छोड़ ना वो, छोड़ पिराथे कही। हाँ? पहिली देखे ल मिले कुआं में, बोरिंग में, तरिया में उसने। अब तो घरो घर नहानी खोली बन गे। अब कपाट बीड़ी ल दे के दू चार दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागे? कइसे? अउ लगड़ही त उसने सिसरी बजाथे। सी, सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो तुमन ला पूछत हँव। कहीं फायदा नहीं है, थूक भर छटकत हे, वो का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धर तो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नहीं। अब बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरार खरार बाहर। वो कचरा छूटे रहे त वो बाहरी में चटक जाए। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुर्रा खियाहा म जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे त खूंट ह सोज हे। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुवान मंजन बोजे हे। चाहा बन गे वो? वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गया? ऐसे हो गया? अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय बखरी डहर। गीतांजलि यादव परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बोजे त उठ के थूके ल नी जाय, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब वो जूठा पोतनी में अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही वो। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र होथे। तब सुरहीन गैया के गोबर मंगाई के। सुरहीन गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता गोबर में, हाँ, गौ माता गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नी बन। बोरहा मत रहे। एकरे सेती पूजा पाठ सफल नी होत। कथा पढ़े लागे पंडित देव त गौरी गणेश बनाए हे वो। हाँ, हाँ, त लइका ल भेजथे, "जात रे गोबर लानबे।" कोन जनी भैंसा चोता हे के काय? गाय गोबर, गौ माता के गोबर से लेपन करो अंगना दुवार, गौरी गणेश ओकरे से बनथे, उही म लक्ष्मी के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता के गोबर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा म नहात रहे साधु मन, वो कच्चा पिंड बहात चले आत हे गा। हे नी, पिंड अरोई होगे, कहे लग गे, "रे, ये पिंड काकर ए?" महात्मा मन कथे, "रे, काकरो होय, गंगा से प्राप्त होहे। एक काम करो, हे नी, ये पिंड ला, हव, हंडी में भर के राख दो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र अभिमंत्रित करना है। हाँ, कुंजू देवांगन परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंडी में बंद करके राख दिन। हाँ, जइसे, हे नी, गुप्त दान अर्पण। अउ आबे आए। हाँ, दू घांव हो गे ला गुप्त दान वाला। हाँ, हाँ, गुप्त दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंडी में बंद करके वो पिंड ल रख दे हे। देखो, मंत्र में पावर हे, हे नी, मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। वो कच्चा पिंड हे, तेला हंडी में भर के राख दे हे। हाँ, जइसे कौरव मन हंडी से प्रगट होइन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 12 साल ले गर्भवती रहिस हे कोन, गांधारी। अउ पैदा आबे करी तब का फुटबॉल, अब्बड़ मांस के लोथड़ा। गांव के मन कथे 12-12 साल में पैदा हे, टूरी ए धुन टूरा ए, कथे कहींच नी होय, फुटबॉल ए। तब कइसे किया जाय? व्यास नारायण ला बलाय जाय। व्यास नारायण बलइस, पुरोचन पंडित आगे, एक काम कर, एला कुटका कुटका काट दे, त 100 टुकड़ा काटना हे। वो पुरोचन पंडित 101 टुकड़ा काट दिस, हे नी? अउ गनिस त 101 ठन उपराहा होगे, ओला जेब में भर दे रहाय। वो बाम्हन ह मोला गारी दिही व्यास नारायण कहिके, ओला जेब में धर डारिस। त पगही लानो 100 ठन, हंडिया अतका बड़ बड़ चुकिया, अउ घृत, ओमे मांस ला डाल दे, वो कटे रहे तेला, अउ घृत ला मंत्र अभिमंत्रित करके कुंवारी धागा म बांध के राख दे। वो पंडित पुरोचन कथे, "महाराज, एला भरत हस त कइसे होही?" कथे, "एमे भरबो, घृत डालबो, मंत्र अभिमंत्रित करबो, 10 महीना बाद खोलबो, तहान एमे लइका निकलही।" किहिस नी, वो जेब के निकाल दिस, "ए बबा, उहे कही।" काबर वो बंगालीच में लइका बन जातिस त गड़बड़ होतिस नी। त एला कइसे राखे? कथे, "एक ठन उपराहा काट डारे हों महाराज।" हे नी? त 100 भाई कौरव, एक झन उही दुसाला कन्या होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 भाई कौरव, एकर एके झन बहिनी, ओकर नाम दुसाला, देह जयद्रथ बर शादी होय रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मंत्र में पावर हे, उसने हंडिया ल बंद करके राख दे हे, एती, हे नी? हाँ। दोनों झन, हाँ, साढ़ू हे। रावण अउ बाली नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण अतुल बल दिग्विजय बनहूं कहिके, हाँ, एक दिन शादी हो गे हे, मंदोदरी आ गे हे, अब आ गे हे त चुपे नहीं रहतिस गा, त बल के अहंकार, "अरे, मेरे बाई भुजा पकड़ के तीर दिया, वो बेंदरा ल मरत ले मार दूहूं," कहा, देख, अब शादी हो गे। हल्ला मत करो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शादी होके आ गे हे त रावण ला सोचना चाहिए ना। नहीं, एक दिन पंपापुर चल दिस रावण। हाँ, बाली करा लड़ाई करे बर, एला मरत ले मार दूहूं कहि। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गुप्त दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हमला चतवारे लागथे वो तब आथे। अरे लंकापुरी से, लंकापुरी से रावण आगे भैया। रावण आगे भैया। पंपापुर को, पंपापुर को चढ़ाई किए भैया। चढ़ाई किए भैया। पंपापुर में, पंपापुर में चढ़ाई किए भैया। चढ़ाई किए भैया। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। कई झन ला कोई मतलब नहीं। त गा, सब ला ताली बजाना हे दाई ददा हो, मन आनंद हो जाए। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली। अइसे टांगो कथों, अब लइका धरे ते मन नहीं टांगे। काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जाही बिचारी। ओकरो बर बतात हन, आगू में बइठे तेला थोभत रहिसे। हाँ, बने करत हस बहिनी, भका भक दे दंदियात हे। अरे कम से कम हाथ के तो उपयोग करो, सब ला ताली बजाना हे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण, हाँ, चढ़ाई कर दिस गा पंपापुर में। अब वो अर्घ देथे सूर्य देवता ल बाली, ओम सूर्य देवताय नमः, अइसे कहा त रावण कहे लगे, "ए, बाली, अला ला ला कहाय हो।" अला ला ला किहिस, घुसिया गे बाली, रहा ना, कतका लड़इया ते पूजा ल त करन दे। ओम सूर्य देवताय नमः, फेर अला ला ला कहि दे गा, घुसिया गे। हाँ, बाली टाप ले धरिस ओला, अउ खनखोरी में चपक दिस, ले पला ला होत रहा दोकहा कहे। हाँ, अब ये अट्टहास करिस नहीं। हाँ, रावण ह, त तारा गर्भवती रहत हे, गर्भपात होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भपात होइस तब पंडित देवता मन ओला, ओ पिंड ला सोन के कलश में राख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र अभिमंत्रित करके देख, मंदोदरी गर्भपात होइस तेला साधु मन हंडी में राखे। अब इहाँ तारा के गर्भपात होइस रावण के अट्टहास करे से ना, त ओला सोन के कलश में राख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रावण ला बाली चपक दिस गा खनखोरी में। दोकहा, जिहाँ पाथस तिहाँ ला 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 कथस कहे। अब भुला गे 6 महीना, एको कनी हे। कइसे? 6-6 महीना इहाँ रहिते बाँचही गा। बसौनच में मर जाए के लइक। कइसे? हमन 1 मिनट के बदबू ल नी सहे सकन। हे नी? अभी गर्मी दिन आथे, एक ठन एडवर्टाइज दे, विज्ञापन, वो बस में पूरा भीड़ रथे गा, अउ बस में भीड़ रथे त एक झन अइसे डंडी ल धर के खड़े रथे, एक झन कतका भीज जा रथे पसीना, अब एक झन नान चन, अब लस ले ब्रेक परथे नी, वो ठेमना ईच में दतई होथे। हमन 1 मिनट के बदबू ल नी सहे सकन, अउ रावण ह 6-6 महीना ल चपक दे रहिस गा। कान्हा अउ निमेष के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 6-6 महीना ले आन दिन गंगा जल में नहाय, अब पसीना में नहा रोगहा मर। जे भजन कीर्तन ल बिगाड़थे, ओकर जीवन बस्साथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। रावण एक दिन चाबिस कटकटा के तब टांगिस गा हाथ ला, अउ गिर गे, पल्ला भागिस रावण ओई दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बिहान दिन, हे नी, नरिहर धर के आगे सीताराम गंगा जल कहात, या ते त अला ला ला, नहीं भई, अला ला ला भुला जाव। उही दिन ले दोनों झन गंगा बारू झलो के अउ दोनों झन साढ़ू झलो के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती वो कच्चा पिंड कहाँ हे? हे नी, साधु मन के आश्रम में, सोन के कलश में, अउ बाली घर में माढ़े एक ठन कलश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, समय बीतत हे। रावण एक दिन टैक्स वसूल करे बर अपन सैनिक मन ल भेजे लगे, दिग्विजय रिहिस ना रावण। हाँ, त साधु मन स्वाहा करत रहे, तिहिया पहुंच गे। कते साधु मन? जे साधु मन वो पिंड ल राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे कहे लगे, हमन रावण के दूत अन, अउ चलो टैक्स देव। साधु मन कथे, हमन का टैक्स देबो ददा, दुनिया दान दक्षिणा देत, तेमे हमन यज्ञ हवन करत हन। अब हमन का टैक्स, अरे नी देव, काटो रे एकर हाथ गोड़ ला किहिन गा। चकाचक हाथ ला गोंद दिन, अउ टैक्स वसूल करबो, एकर रक्त लेगबो, बिना खाली हाथ नी जान। त कामे झोंकन कथे, उही हंड़िया म झोंक दिन ददा, जे हंड़िया म मंत्र अभिमंत्रित रहय, कच्चा पिंड हे, तिही हंड़िया। का नाव दाई? गुप्त दान अर्पण करे हे माता जी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हंड़िया म झोंकिन रक्त ल, साधु मन सराप दे दिन, अरे रावण के अतका अत्याचारी बढ़ गे, साधु मन के रक्त ल टैक्स वसूल करत, जा मेरा सराप है, ये रक्त से भरे हंड़िया जहां रही, रावण के विनाश करही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण के विनाश करही किहिस नहीं, हंड़िया ल धर के गिन, रावण कथे, "काय?" कथे, "टैक्स है।" "शाबाश, शाबाश नहीं, सराप मिले।" साधु मन सराप दे। कइसे? ये रक्त से भरे हंड़िया जहां रही, रावण के विनाश करही कथे, तब मोर विनाश करे बर लाने हो, दोखहा हो, एला लेगो दूसरा जगह। त कहां लेगन महाराज? कथे, एक काम कर, जनक के राज में गड़ा देव, जाओ। त रावण अउ जनक शिव जी के चेला हे। अब एक दिन शास्त्रार्थ होइस ना, त जनक करा रावण हार गे रिहिस गा। ओला शर्मिंदा होगे रावण ला। हव, त प्रतिशोध ले बर ये ठुआ वाला हंड़िया ल उंहचे गड़ा दे। जनक के विनाश हो जाय कहात, सराप तोला मिले हे, दूसरा के थोरे विनाश होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जनक के राज में हंड़िया ल गड़ा दिन, अउ हंड़िया ल गड़ाइन अउ आगे ददा, जनक के राज में का होगे, है नी? अजी 12 बरस, 12 बरस अकाल होगे भैया। अकाल होगे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम। गहूं, गहूं का? है नी? कई झन के चलथे ते नहीं चल। थोरे बनी यहू ल उलाना पड़ही दाई ददा हो बानी। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। सब ला ताली बजाना है, है नी? हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 लख 84 योनि भटक के। लख 84 योनि भटक के। मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 कोन जनी का करम करे। ऐ नी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दुकाल पड़ गे हे, 12 बरस ले एको कन नी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कोई शुभ संकेत रथे तभो उसने होथे, भोरहा मत रहे। पहिली दुख ला भोग ले, तहन सुख ला भोगबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल दुकाल पड़ गे, जनता मन कथे, महाराज, काला खान, पानी के बूंद नी गिरे हे। अरे भाई, राजकोष में सब जमा हे, तुंहरे बर तो हे का जी, इहिंचे भजन करो, इहिंचे भोजन करो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। यहीं भजन करो। अइसे किहिस तब तो 12 साल ले दुकाल परही कहिके का जाने जनक जी। 12 साल होगे, जनता मन ला कइसे पोसों कहिके फिकर होगे, है नी? जनक कथे अब गुरु कर जाना पड़ही। तब तो जनक महाराज शिव जी के दरबार चले लग गे। हाँ, 12 साल ले दुकाल पड़ गे महाराज, कइसे करों कहिके शंकर जी के दरबार में चले जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोलते रहो। हाँ, अभी शिव भक्ति बढ़ गे, सब पूजा करे ल जात हे नी, त गा। सब ल पूजा करना हे जोरदार। हाँ, पांच झन नी रहय मंदिर में, त इहाँ 50 झन खुसरे रथे अभी। त गा, हम चार सम्मार हो गया, पशुपतिनाथ के पूजा करत हन ते। चारे सम्मार के ठेका हे, तहन जीवन भर नी करस अउ। कइसे? पूजा पाठ ह जीवन भर के का? त पांच सम्मार हो गे, तहन छुट्टी हो गे ओखर। अइसन नहीं भई, भगवान के, हाँ, 12 महीना पूजा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सब ला पूजा करना हे विशेष। घर के लक्ष्मी तुमन हरो, है नी? ददा मन ला का हे, कमा धमा के लान दे, धरा दे, खतम कर। सब ला देखभाल कइसे चलाना हे, तेला तुमन जानो। अउ पुत्र परिवार में भक्ति लानहू तुमन, हाँ, बढ़िया पूजा पाठ करहू, त लइका मन बने पूजा पाठ करही, है नी? हमी मन गलत करबो, तब लइका मन के बिगड़त का देरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल बम, बोल बम। ले लान। हाँ, भगवान के चरण कमल में सरोज फैंसी कोमाखान वाले के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। राजकुमार चौधरी, चौधरी परिवार के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। कांवर कंधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। आव, आव जनक आव, कइसे आगमन होत? कहे लगे महाराज, अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तोन, अइसे, अइसे, अइसे। 10-10 साल हो गे गा, दुकाल पर गे। शिव जी कथे, "नहीं, नहीं, दुकाल पर गे?" कथे, "हव।" "त एक काम कर।" "कइसे?" "नांगर फांदबे तहन पानी गिरही" कि। "कइसे गोठियाथस महाराज, अदरा भुइयां म नांगर गड़ही गा, 12 साल ले पानी नी गिरे हे ते।" "अरे गड़े झन गड़े, घिल्लाबे तो।" "त कइसने नांगर महाराज?" शिव जी कथे, "करम के हे नांगर, धरम के हे बइला।" करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। राम नाम साचा, बिलई पिला बाचा। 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 कइसे? भगवान बिलई ल बचा दिस गा। कुम्हारिन रहय हंडिया में, हे नी, हंडिया रचे कुम्हारिन, अउ उहां बिलई एक ठन पोटपिट गर्भवती रहय ते खुसर गे, अउ छबा गे, अउ आगी ढील डारिस, अउ आगी ढीलिस तब बिलई चिल्लात हे, "मियाऊं" कथे, अउ कति ल आबे, छबा गे हे ते। कइसे? कुम्हारिन कथे, "हे भगवान, ये बिलई ल बचाहूं त हंडिया बिगड़ही, हे नी? हंडिया ल बचाहूं ते बिलई मरही, कइसे करूं?" किहिस तब कुम्हारिन कथे, "दोनों, बिलई घलोक बांच जाय अउ हंडिया घलोक पाक जाय, दोनों में एक ठन हो सकथे, एक तो हंडिया पाकही, नहीं तो बिलई मरही।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त दोनों बांच जाय, हंडिया घलोक पाक जाय अउ बिलई घलोक बांच जाय। भट्ठी म छबा हे ना, हंडिया में खुसरे बिलई, अउ हंडिया घलोक पाक जाय अउ बिलई घलोक बांच जाय कहाथे, त भट्ठी में खुसरे रहिते बांचही ओ। लेकिन भगवान के कृपा देखो, ओ कुम्हारिन जपे लग गे, ओतकी जुवार भक्त पहलाद आ गे। भक्त पहलाद कथे, "कुम्हारिन, तोला मरे बर हे का? हमर ददा के नाव जप।" कुम्हारिन कथे, "तोर ददा के नाव जपहूं त हंडिया नी पाके, न बिलई नी बांचे।" कइसे? हिरण्यकश्यप कहूं तब बांच जाही का बिलई ह? धुन हंडिया पाक जाही। भक्त पहलाद कथे, "त राम राम कबे त पाक जाही?" कथे, "हव, अउ बिलई घलोक बांच जाही, बिहनिया आबे देखबे" किहिस। रात भर नी सुतिस गा भक्त पहलाद, कतका जुवार पोहाय कही। अउ अइस गा, अइस ते सही में, हव, बिलई चुप मिटका दे रहय गा। कुम्हारिन ल विश्वास हे, रग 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 हंडिया पाक गे हे। हव, चल खोल। ते त कहत रहे, बिलई बाँच जाही, हँड़िया पाक जाही कहि। देखबे किहिस, अउ सही म खोलिस नी, त हँड़िया पाक गे पक पक ले, अउ बिलई चार ठन पीला फोर दे रहय उहाँ। अउ त गा, हाँ, नान नान बिलई मन कूदिस गा, मियाऊ मियाऊ कथे, आओ, आओ, आओ। अइसे राम नाम साँचा, बिलई पीला बाँचा, अउ का हे? जिहाँ राम नाम के साँचा हे, त आगी का बिगाड़ही? राम नाम साँचा, बिलई पीला बाँचा। राम नाम साँचा, बिलई पीला बाँचा। राम नाम, गाना, राम नाम साँचा सिखोत हों त। कइसे? अभी फागुन तिहार अवइया हे। फागुन तिहार के दिन परमान हे। आगी रग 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 करत ते में राम राम कहिके नहाक दे जी। हमन हर साल नहाकथन। अइसे ओ छेना वाला म नहीं बबा, रग रगात ते में अंगरा म खोद धर दे। इंद्रालाल के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अंगरा में अच्छा रग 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 आगी करत तेला। अब तो अंगरा काला कथे तेला नहीं जाने। ओ गैस सिलेंडर में कथे कर अंगरा। है नी, चूल्हा म बारबे तब अंगरा होही ओ। अंगरा, रखियाहा, है नी, अउ फेर पलपला। पलपला काला जानथस? अंगरा म मिर्चा डाल देबे नी, खांसी खोखरी म अल्लर हो जाबे। रखियाहा म डारबे त राख रथे, अइसे खोधरबे, रग रग ले दिखथे अंगरा। अउ पलपला, अइसे राख ल खोधरबे, नान नान बुगुर बुगुर कोनो कर बरही, अउ राख गरम रही, उही पलपला ए, उही मिर्चा ल डारबे तहन अइसे अंटियाथे ओ। काबर डार दे यार कहिके। ओला निकाल अउ चटनी पीस। कइसे? हाँ, वो पलपला ए। अउ गैस सिलेंडर में पलपला नहीं रहय। कइसे? ओमे कहाँ हूँ? भक्त प्रहलाद, उही बिलई बाँचिस तब तो परमान पइस, तब तो आगी में बइठ गे। हाँ, राम नाम साँचा, बिलई पीला बाँचा। जब बिलई बाँच गे त मैं तो स्वयं राम कहूँ, मोला कइसे नहीं बचही भगवान? कहिके बइठ गे, भक्त प्रहलाद ला ठंडा लागत रहय, अउ वो होलिका जल के मर गे गा। त गा, ओकर अई आय रहिस ते मरिस, आगी बुगी म जातिस गा, मई लोगन हे। जल के मर गे, भक्त प्रहलाद बाँच गे। कइसे? आगी म बइठही ते बाँचही। वाह, कइसे नहीं बाँचिस? भक्त प्रहलाद बाँचिस काबर? बाँच गे नी। राम नाम साँचा, बिलई पीला बाँचा। अउ अभी हमन, चल तो गैस सिलेंडर में बइठ के बताओ, है नी, रामे नाम में पावर नहीं काम। वो फोहारा दे ते में प्राण निकल जाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जनक ल कथे नांगर पान, है नी, अघवा नांगर, करम के नांगर, धरम के बइला, सादा सादा बइला। हव भाई, शिव जी का आदेश हे, नंगरिया मन कर नांगर फांदी, आघू म जनक जी, पाछू म नंगरिया, अउ जइसे नांगर फांदत हे, तब जमीन कोड़ा रहय, वो हंडी गड़े, है नी, खर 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 अइसे उही कर नास चभक गे गा। बइला तीर दिस, हंडी भड़ंग ले निकल गे। अउ हंडिया निकली तब नंगरिया मन पाछू के मन अघवा गे। वहा दरे हंडा निकले हे कथे, हव, तोर ददा निकले हे। है ना, राहत खोलन तो दे रे ददा। अउ जइसे खोलिस नहीं, त अतका प्रकाशमय हो गे, त जम्मो के आँखी चौंधिया गे। काबर देवी देवता ल थोरे देखे सकबे, जइसे अर्जुन नहीं देखे सके। भगवान प्रगट होइस नी विराट रूप में। अर्जुन कथे, "कते कर हस गा, नी दिखस?" कथे, "तोर आघू म तो हों यार।" "त कइसे नी दिखत?" कथे, "ये आँखी म नी दिखे, ये टीवी देखे के आँखी हे," किहिस ओ। "ये दुनिया देखे के आँखी, भगवान देखे के आँखी, एला मूंदबे तब एहा डहर खुलथे ओ। एला मूंदी तब ज्ञान वैराग्य के आँखी से भगवान के दर्शन होथे।" जनक जी घलो के आँखी चौंधिया गे ददा। सब झन कथे, "का हो गे भइया, कहीं नी दिखे?" वो तो प्रगट हो हे, भय प्रगट कुमारी। जवान अवस्था में सोन के सिंहासन में बइठे हे, सात सखी एती, सात सखी एती, अउ चंवर डोलात हे ओमा। तब खोली दे केवाड़िया, दरस दे दे माया मोर, आए हावे सेवका तुम्हारे हो माँ, मैया आए हावे सेवका तुम्हारे हो माँ। खोली दे केवड़िया, दरस दे दे माया मोर, आए हावे सेवका तुम्हारे हो माँ, मैया आए हावे सेवका तुम्हारे हो माँ। बालक बालक मैया तोरे वो सेवका है, सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माँ, मैया सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माँ। बालक बालक मैया तोरे वो सेवका है, सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माँ, मैया सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माँ। मैया सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माँ। मैया सेवा नहीं जाना ना तुम्हारे हो माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी चौंधिया के आँखी मुंदे हे, के कहे लग गे, भय प्रगट कुमारी, कुमारी अवस्था म प्रगट हो हे। जनक जी निवेदन करे लग गे, माँ, मोला प्राप्त होए ते बेटी बन जा, बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे राम प्रगट हो गे, भय प्रगट, है नी, कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप बिचारी, लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। चतुर्भुज में भगवान प्रगट हो रहिस ना, तब कौशल्या कथे, महाराज, अइसने में ते पुत्र रूप में थोरे प्राप्त हो भाई, दुनिया थोरे स्वीकार करही, त तोला लइका बने लागही, छोटे बालक। लइका बन गे त हाँसत रहे भगवान, हाँसबे त नी बने, रोना पड़थे, रोबे तब दुनिया जानथे कि भगवान ला रोवा दिस गा माता। तइसने जनक जी घलोक आराधना करत हे, कन्या बने लाग। तब तो सोन के सिंहासन गायब, सखी मन गायब हो गे, वो कन्या बन गे, छोटे से कन्या। अब जइसे वो कन्या ल गोद में उठाइस हे, तब तो बादर घेराए लग गे ददा। 12 साल के दुकाल रहय, ते बादर घेरात हे। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन भादो कस बरसा बरसे लग गे, कन्या ल देखिन खुश हो गे, सुनैना माता गोद में डाल दिस हे। ये कोन ए कथे, बेटी ए। अई त कहाँ निकलिस कथे, हड़िया ले निकलिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो उही दिन ले कथे, लइका मन ल धर रही माता मन, तई हमर सोना ए, हंडा ए, दई कहा। उही दिन के गोठ हे वो। कइसे? हंडी से प्रदान होय माता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतानंद महाराज हव आगे, जनक जी गुरु, वो कोन ए? गौतम अउ अहिल्या के ओकर बेटा ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतानंद देखिस, कहे लग गे, तो आदि शक्ति हे, साक्षात लक्ष्मी का अवतार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ला पलना म सुता दे हे, नगर के मन सब देखत हे, देवता मन, हाँ, फूल बरसाए लग गे ददा। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। देवन फूल बरसावत हे रामा। देवन फूल बरसावत हे रामा। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। लाला कहो, लाला कहो, मन के लाला, लाला कहो। भजो न वो, है नी? लाला कहो, लाला कहो, नाथ के लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नाथ के लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नाथ के लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नाथ के लाला, लाला कहो। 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 लाला कहो, लाला कहो, नाथ के लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नाथ के लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नाथ के लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नाथ के लाला, लाला कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या प्रकट हो हे। सतानंद महाराज कथे, एकर नामकरण महाराज कथे, देखो जान मान के हानि बर, हाँ, बचाए बर एकर उत्पत्ति हो हे, एकर सेती एकर नाम जानकी होही। प्रेम से बोल जानकी मैया की जय। भूमि से उत्पत्ति हो गे, एकर सेती एकर नाम भुवनेश्वरी। सीता के बेरा नागर के नाद से उत्पत्ति हो हे, एकर सेती एकर नाम जी सीता होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सीता होही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या के नाम सीता होही। देवता मन सब फूल बरसाए लग गे, जनकपुर में उत्सव मनाए लग गे दादा। तब जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। जनम लिए सीता मैया जनकपुर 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 बाजे बधैया। पुर नर नारी जी मंगल गावे। पुर नर नारी जी मंगल गावे। मंगल गावे हो, मंगल गावे। मंगल गावे हो, मंगल गावे। नाचे तासा छैया जनकपुर बाजे बधैया। नाचे तासा छैया जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया जनकपुर बाजे बधैया। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो सुंदर जनक जी के राज में सीता माता के उत्पत्ति होगे, लक्ष्मी जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा पावन धराधाम ग्राम कोमाखान में सुंदर आज धर्म का आयोजन कर रहिन हे, भगवत कथा का आयोजन। आपो मन के पुत्री सीता जैसे गुणवती हो, राम जैसे संस्कारवान पुत्र हो, ये भाव से आज सीता मैया के जन्म कथा आप मन के बीच में रखे रहे। तो और कभी समय लगही तो फिर आप मन ला कथा सुनाबो। अब छट्ठी होही त बलहू कहा, नी बलहू त बखानहूँ, मैं बता देत। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद आरती, फिर बानी विराम देबो। तो चलो दो नाम संकीर्तन, अब आयोजन कर्ता मन से निवेदन, आरती तैयारी आप मन कर लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। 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 हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। वाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो पावन धराधाम कोमाखान में सुंदर आयोजन कर्ता परिवार मन ला धन्यवाद, जो भगवान के कथा आयोजन करे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। और सभी श्रोता समाज, माता पिता मन ला धन्यवाद हे, जो आप मन देर रात तक कथा श्रवण करे, भगवान सबकी इच्छा पूर्ण करे। तो चलो आरती जला लो, आरती, ओकर बाद फिर बानी विराम। और सबो ल खड़े होना हे अपन जगह में आरती में, सब अपन अपन जगह में स्थान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय।